आमचे संगीत तू आसा, सुखा दुखांत तू संगी आसा. जेसू देऊन तोची ससा, आमकां देऊन तोची ससा. सांगता म्हणया आमचे संगीत तू आसा, सुखा दुखांत तू संगी आसा. जेसू देऊन तोची ससा, आमकां देऊन तोची ससा. सगळ्यांना सांगता आमचे संगीत तू आसा, सुखा दुखांत तू संगी आसा. जेसू देऊन तोची ससा, आमकां देऊन तोची ससा. बेंबीरांत आमकां दोस्ताना, गैरा आमकां तूं भरताय जेसू. बेंबीरांत आमकां दोस्ताना, गैरान आमकां तूं भरताय जेसू. दुस्मन आमकां वेडो घालताना, सैत आमकां सोड दिताय जेसू. दुस्मन आमकां वेडो घालताना, सैत आमकां सोड दिताय जेसू. आमचे संगीत तू आसा, सुखा दुखांत तू संगी आसा. जेसू देऊन तोची ससा, आमकां देऊन तोची ससा. कनबेसाराय आमकां दोस्ताना, संतोष काळजांत तूं भरताय जेजू. कनबेसाराय आमकां दोस्ताना, संतोष काळजांत तूं भरताय जेजू. दुखची उतरां काळजाक कोपताना, बोगसों करपा तूं दिताय जेजू. दुखची उतरां काळजाक कोपताना, बोगसों करपा तूं दिताय जेजू. आमचे संगीत तूं आसा, सुखा दुखांत तूं संगी आसा. जेजू देऊन तोची ससा, आमकां देऊन तोची ससा. आमचे संगीत तूं आसा, सुखा दुखांत तूं संगी आसा. जेजू देऊन तोची ससा, आमकां देऊन तोची ससा. जेजू देऊन तोची ससा, आमकां देऊन तोची ससा. हालेलुया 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 हालेलुया. अर्गान तुका सुम्या वगळाप तुका, महिमान तुका सुम्या आराधन तुका, नमस्कार पदवी वैभव तुका सुम्या. जय जय तुका सुम्या. हालेलुया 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 हालेलुया. Praise the Lord, praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. अर्गान तुका जेजू, वगळाप तुका जेजू, महिमान तुका जेजू, स्तुती तुका जेजू, जय जय तुका जेजू. हालेलुया हालेलुया.
अर्गां तुका सुम्या जेजू अर्गां तुका सुम्या जेजू आराधन तुका सुम्या जेजू अर्गां तुका सुम्या जेजू हर्षितां तुका सुम्या जेजू हर्षित हांव तुका सुम्या जय जेजू जय तुका सुम्या जय जेजू जय तुका सुम्या जेजू वंदन तुका सुम्या जेजू वंदन तुका सुम्या जेजू हालेलुया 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 नमान बरी कृपेन भरलेले समी देव तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आमचो देव फळचो क्रिश्चन जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा ओप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीला नमान बरी कृपेन भरलेले समी देव तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आमचो देव फळचो क्रिश्चन जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा ओप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीला नमान बरी कृपेन भरलेले समी देव तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आमचो देव फळचो क्रिश्चन जेजू भगवंती मरिये देवाची माये आम्हा ओप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीला महिमा बापा कने पुता कने पवित्र जश्य आदी तश्य आता आणि सदा भाग्यवंत लोरेसा आम्हा वसत विनंती कर भाग्यवंत जुता देवा आम्हा वसत विनंती कर भाग्यवंत अंतोनी आम्हा वसत विनंती भाग्यवंत बेर्नादिता आम्हा वसत विनंती कर भाग्यवंत रीटा आम्हा वसत विनंती कर भाग्यवंत मदर तेरेसा आम्हा वसत विनंती कर भाग्यवंत फ्रांसिस सवेरा आम्हा वसत विनंती कर भाग्यवंत फ्रांसिस आम्हा आसिसी वसत विनंती कर भाग्यवंत जुआंव बाउतिस्ता आम्हा वसत विनंती कर भाग्यवंत जुआंव एवांजेलिस्ता आम्हा वसत विनंती भाग्यवंत कर जुआंव पाउल दुसरो आम्हा वसत विनंती कर भाग्यवंत सेबेस्त्यांव आम्हा वसत विनंती कर भाग्यवंत अगोस्तिनी आम्हा वसत विनंती कर सोमेश देवाच्या बडव्यानो आम्हा वसत विनंती सोमेश करा देवाच्या रक्तसाक्षानो आम्हा वसत विनंती करा सोमेश देवाच्या बाळकानो आम्हा वसत विनंती करा हालेलुया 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 नमान बरी कृपेन भरलेले सुमी देव तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आमचो देव फळचो क्रिश्चन जेजू भगवंती मरिये देवाच्या क्षमय माये आम्हा ओप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीला नमान बरी कृपेन भरलेले सुमी देव तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आमचो देव फळचो क्रिश्चन जेजू भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा ओप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीला नमान बरी कृपेन भरलेले सुमी देव तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आमचो देव फळचो क्रिश्चन जेजू भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा ओप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीला नमान बरी कृपेन भरलेले सुमी देव तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आमचो देव फळचो क्रिश्चन जेजू भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा ओप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीला महिमा बापा कने पुता कने पवित्र जश्य आदी तश्य आता आणि सदा सबदा भगवंती मरिये आम्हा वसत या सैबिणी आम्हा वसत विनंती कर पोश्या क्रिस्त ते मोगाच्या भाव भयणीनो वर्साच्या सुरवेच्या दिसांनी आमी आसा पयले फावटी ह्या वर्साचे आराधन आमी सुरू करता देवान केल्ल्या स्वरूपकारां खातीर अर्गां दिवन आमी फेस्त आचरण केल्लें आसा आदल्या ब्रेस्तर आमी सांगता म्हणल्या नव्या दिवसाच्या पयल्या दिसा पूण आज वो दुसरो ब्रेस्तर ह्या वर्साचो देवान आमचेर जायती कृपा दिल्या देवान आमचे तें दया दाखयल्या देवान आमचे तें काकूल दाखयल्या फाटल्या वर्सांनी सालोरेसाच्या ह्या थळार जायतीं अजापां जायतें बरेंपण जायतीं सुडकां जायती बाचावी जायतीं बरेंपण जायतो उपकार मेळिल्ले आसा देखून देवाक आमी अर्घ दिता देवान केल्ल्या स्वरूपकारां खातीर देखून वर्त्या तरान सक्रामेंताक आराधन करतना आयच्या दिसाचो आमी विशय समजून घेवया मनशा जिवीत म्हळ्यार कितें वॉट इज द लायफ आमचें लायफ कितें आमचें जिवीत म्हळ्यार कितें खा पिये गम्मत मार्गी खा पियोन गम्मत मारून ह्या संवसाराचें विलासी जिवन जियोवन आसचें या आमी कित्या खातीर जल्मल्ल्या कित्या खातीर आमी मरता ह्या जल्मा मदें आनी मरणा मदें आमी आसा मदें हें मदलें जिवीत आमचें कशें जावन आसा देखून कोणीच मनशान आपणाची बिलकूल सोडवण करूंक जायना खंयच्याच मनशान तो नास्तीक जावं दी
या कोण आस्तीक जावं देवाक पातयेल्लो जावं देवाक पातयेनातलो जावं दी आपणाचें सडवण रिडम्शन रक्षण करूंक बिलकुल ताका साथ दिना देखून आमच्या सडवणेचें मोल देवाक फारीक करूंक जायना देखून तेना विना तृणामापी ना चलती देवाची कृपा नासल्या शिवाय एक काडी सयत हालना देवाचे विदाउट गॉड्स मर्सी विदाउट गॉड्स प्रोविडन्स ताची दया ताची काकूळ बिलकुल नासतना आमी वाचोवंक जायना देखून आमच्यान सडवण करूंक आमी चिंतूंक जायना देवाच्या सडवणेचें मोल खरेंच व्हड तें मनशाचे तांकी भायर आमकां दूड दिवन सस्ताचें जिवीत आपणावंक बिलकुल जायना खंयच्याय मनशान मेजूंक जायना तसले करोडांनी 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 दूड दिता म्हळ्यार ताच्यान बिलकुल जियोंक जायना सोडवण करूंक जायना ताणें हांव एका दिसाक सोडूंक बिलकुल जायना हांव इतले पयशे दितां फाल्यां म्हणसर म्हाका दवरूं म्हळ्यार जायना देखून पोंडू केदींच पळयना अशें म्हाका पोंडूच नाका म्हाका उलपोकूच नाका म्हाका पुरूंकूच नाका म्हणून केदींच ताणें म्हणोंक जायना देखून जेजू आमकां विचारता माथेवाचो एवांजेल अध्याय 16 ओळ 20 आनी 4 20 आनी 6 सगळो संवसार जिखून तुजो आत्मा होगडावन कितें फायदो तुका मेळत सगळो संवसार आमी जिखून व्हडले PhD पदवी व्हडली ग्रेस्तकाय व्हडले बंधन कुटाम आमी जोडून आमचो आत्मा होगडावन आमकां कितें फायदो मेळत माथेवाचो एवांजेल अध्याय 16 ओळ 20 आनी 4 20 आनी 6 म्हणटा उपरांत जेजू आपल्या शिसांक म्हणालो कोणाक जर म्हजो पाटलाव करूंक खुशी आसा कोण जराक म्हजो पाटलाव करूंक खुशी आसा तर आपणाकच तो इन्कार करून दी आपणाकच तो इन्कार करूं दी आपलो कुरीस उखलून घेवन दी आपणाचो कुरीस उखलून घेवन दी आनी म्हज्या पाटल्यान येवन दी आनी म्हज्या फाटल्यान येवन दी जो कोण आपलो जीव वाचोवंक सोदता कोण आपलो जीव ह्या संवसारांत आपणाक सस्ताच्या सस्ताक मरण ना म्हूण चिंतून जीव वाचोवंक शकता तो आपलो जीव होगडायता तो बिलकुल जीव होगडायता पूण जो कोण म्हजे पासत आपलो जीव होगडायता म्हाका ह्या संवसारान न्हय हांव ह्या संवसाराचो न्हय म्हाका देवान दिलां हें जिवीत केदळाय ताणें आपोवंक पुरो केदळाय हांव मरोंक पुरो आपणाचे मरणाक आपणाचें जिवीत नाश जायना बगर जिवीत जियेता म्हूण तो शकता तो आपलो जीव निजाकी वाटयता आपलो जीव तो वांचयता मनशान आपलो जीव होगडावन सगळो संवसार जोडलो म्हणया तर हातूंत ताका कितें फायदो सगळो संवसार जिखलो म्हूण चिंतया कितें फायदो ताका मेळत काय ताका मेळटा कांय मेळना अलेक्झांडर येदो व्हडलो राय द ग्रेट अलेक्झांडर राय सगळो संवसार जिखोवंक ताणें पळयलें कांय फायदो मेळूना आपणाचें मोर्न धाकटेरांनी वावयचें म्हणें ताणें म्हळ्यार धाकटेरांनी वाचोवंक आपणाक जावना आपणाचे हात बांदी नाकात सोडयचे म्हणें ताणें कित्याक म्हळ्यार हे संवसारान म्हाका कांय करूंक जायना आपणाला घेतले भांगार पुरो रस्त्यार उडयचें म्हणें ताणें कितें कितें म्हणें कित्याक म्हळ्यार ताका कळ्ळें मनशा जिविताचें मोल मनशाचें जिवीत कांय फागलो ना मनीस जास्त पुंकी म्हळ्यार वारें कांय प्रयोजन ना देखून आपलो जीव कितें म्हणल्यार आमकां सिराकाच्या वांजेलांत सिराकाच्या पुस्तकांत अध्याय 18 वर्स 8 to 11 आमी समजून घेवया देवाचें उतार कितें म्हणटा सिराकाच्या पुस्तकांत अध्याय 18 वर्स 8 to 11 मनीस म्हळ्यार कितें मनीस म्हळ्यार कितें तो कसल्या उपकाराक पडटा तो कसल्या उपकार वॉट इज द बेनिफीट मनीस कितें म्हळ्यार कितें कसल्या उपकाराक तो पडटा ताका कितें बरें आनी कितें वायट ताका कितें बरें आनी कितें वायट वॉट इज द रॉंग अँड वॉट इज द रायट
तो 100 वर्सांची जाल्यार तें व्हड सुसय. जर तर एक मनीस 100 वर्सां वांता जाल्यार 100 वर्साचे आवक ताका आसा जाल्यार ते व्हडल्यांत. ससना कडेन थोड्या वर्सांचें तुलण केल्यार ती दर्यांतल्या उदकाच्या एका थेंब्या परी वा कडेन थोड्या वर्साचें तुलना केल्यार कंपॅरिजन केल्यार ती दर्यांतल्या उदकाच्या एका थेंब्या परी येदो व्हडलो आगाध दर्यो ताचें जिवीत केवल एक बट्ट उदक मात्र वा रेवेच्या एका खणा परी. रेवेचे एक खण कितलो दर्यांत कितले रेंव आसा. मेजूंक जायना तसलें उदक, मेजूंक जायना तसलें रेंव, त्या रेवाच्या एका खणा बरी एका मनशाचें जिवीत. देखूनच देव मनशांक सोंसणीकाय दाखयता आनी तांचेर आपले काकुळतीचो शिवर घालता. देखून मोगाच्या भाव भयणीनो, आमचें जिवीत केवळ दर्यांत आसलें एका बुळबुळ्या बरी. आमचें जिवीत केवळ एका दर्यांत आसलें एका बट्ट उदका बरी. बुळबुळो पट्ट भरता. एक इतलें मेजूंक जायना तसलें रेंव आसा, त्या रेंवाच्या एका खणा बरी. देखून देव आमचेर दया दाखयता. आमी कितलेय पाताक केल्यार कितलो मनीस आज हांकारान भरला, व्हडपणान भरला, पातकान भरला, देवाक विसरून नसती जिवीत तो जियेता. कितले मर्डर करता, कितलें वायट करता, कितलें पाताक करता, कितलें द्वेश करता, कितलें हांकारान भरता, कितलें रागान रावता, जाल्यार देव ताचेर सोंसणीकाय दाखयता. गॉड इज ऑलवेज पेशंट. ताचेर दया दाखयता. ते देखून म्हळें पापा फ्रांसिसान, एक मनीस उदक नासतना थोडे दीस वाचोत, एक मनीस वारें नासतना, ऑक्सिजन नासतना थोडे वरां म्हणी वाचोत, पूण देवाची काकूळट नासतना बिलकुल एक सेकंडी वाचना. प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया. वारें नासतना, उदक नासतना मनीस वाचोत थोडे दिसांक, थोडे घडयांक, पूण देवाची काकूळट, देवाची दया, देवाची सोंसणीकाय नासतना मनीस बिलकुल वाचना. नेवर. सिराकाच्या पुस्तकांत आमी वाचता. समजून घेया. देवाचे उतर अपूर्वयन आमकां सांगलें. देखून फिलिप्पिकारांक बरयल्ल्या पत्रांत अध्याय 12 वळ 12 तावन 16, अध्याय 12 वळ 12b 12b 12 and 12b, अध्याय 12 वळ 12b. हांव तुमचे मदें आसतना मागे अध्याय 12 वर्स 12b. हांव तुमचे मदें आसतना तुमी सदांच कल्ती जावन चल्ल्यात आनी आतां हांव पयस आसतना आनीकी चड भिवून आनी तरतरून तुमचे सोडवणेचें काम चलयत रावा. हांव लागीं आसतना तुमी कल्तीकायेन चलतात, पूण हांव पयस वेताना, हांव स्वर्गा वेताना भियान आनी तरतरोन म्हणल्या बरी तुमी सोडवणेचें काम चलयत रावा. अशें नसते आनी कटे संतते मदें आयब नासलेली देवाची नितळ आनी निरापराधी भुरगीं तुमी जातल्यात. देवाचे उतार म्हणटा. मोगाचे भाव भयणीनो, देवाचे उतार तशें आसतना वायट फूड करूंक ह्या संवसारार जायते वायट आसा. कितें कितें बरो जाता, कितें कितें घात जाता, कितें मोस जाता. देवाच्या नांवान कितें पुरा झगडी जातात. देवाच्या नांवान कितले पुरा अनाचार, अत्याचार, भ्रश्टाचार जाती आसा. कितल्या पोरू हांगा उत्तर प्रदेशांत 2.5 वर्साच्या एका भुरग्याक
2.5 वर्साच्या भुरग्याक रेप केलें, ताका गुळो घालून जिशी मारले एनकावंटर करून. कोर्ट गिट कांय ना थंयच्या मुखेलमंत्रीन. भुरग्यांक सैती सोडनात, ल्हान भुरगे 2.5 वर्सांचे. 60 वर्साच्या माथ्यारांनी एका मनशान प्रायेक पावोल्यान रेप केलें. कितली पुरा झगडी, कितली मर्डर, कितले अन्याय, कितले अंधा कानून आसा आमच्या ह्या देशांत. सतक नीत ನಂತನ ಸತ್ಯ ಹೇಳಿದವ ಸತ್ಯ ಹೋದ, अन्याय ಮಾಡಿದವ अन्याय ಹೋದ म्हणटाव आमी. कितें पुरा जाते आसा ह्या संवसारान. सताक वाट ना म्हणलें बरी जालां. अल्पसंख्येकांक आमकां सतत आज ना म्हणलें बरी बगता. कितें पुरा आमचेर दुश्कर्मी फेस्ता दिसा, क्रिस्मस फेस्ता दिसा ह्या भारतांत कितले कडेन फेस्त करून चलूं ना. मोसोर, द्वेश, हगे आनी आमचेर जुलूम, आमचेर केजी, आमचेर बेश्टे तरी अपप्रचार. देखून 3 विशय, एक ओडणी डिझायर पाताक, आनी एक हांकार प्रायड, आनी दुसरें डेवील सैतान, हें आमचें जिवीत पाड करता. देवान दिल्लें मनशाचें जिवीत, very personality of Christian life, very personality of a man, पाड करूंक हे 3 संगती खंयचे ते डिझायर, द प्रायड अँड डेवील. देखून रोमाकारांक बरयलें त्या पत्रांत आमी वाचता अध्याय 8 वळ 5 तावन 7. रक्तमांसाक खाल सावन जियेतात ती रक्तमांसाचे अपेक्षे प्रमाणे जियेतात. रक्तमांसाच्या ह्या संवसाराच्या रक्तमांसाच्या प्रमाणे फ्लॅश ताच्या आशे प्रमाणे जिवंक शकतात. ती रक्तमांसाच्या अपेक्षे प्रमाणे, रक्तमांसाची आशा कितें, कुडीची आशा कितें, त्या प्रमाणे चलतात. आत्म्याचे पदवे काल जियेतात. आत्म्याच्या बाय द पॉवर ऑफ द होली स्पिरिट, पवित्र आत्म्याच्या स्पिरितान, पवित्र आत्म्याच्या पदवेन, बाय द ऑथॉरिटी ऑफ द होली स्पिरिट, पवित्र आत्म्याच्या पदवेन काल जावन जियेतात. ती आत्म्याचे अपेक्षे प्रमाणे जियेतात. होली स्पिरिट कितें मागता, पवित्र आत्मा कितें मागता, त्या प्रमाणे जियेतात. आज मनीस कुडीच्या आशे प्रमाणे जियेता की आत्म्याच्या अपेक्षे प्रमाणे जियेता. हांव मी सेल्फ, हांव म्हज्या कुडीच्या आशे प्रमाणे जियेता की ह्या म्हजे ते देवान दिल्ल्या आत्म्याच्या अपेक्षे प्रमाणे जियेता. मुंदारून रक्तमांसाचे अपेक्षेचो फळ मरण. रक्तमांसाच्या अपेक्षेचो फळ, द व्हेरी डिझायर ऑफ माय फ्लॅश, माय कूड, माय बॉडी, ताच्या अपेक्षे प्रमाणे, व्हेरी डिझायर ताच्या आशे प्रमाणे जियोवचें म्हळ्यार मरण. आत्म्याचे अपेक्षेचो फळ जिवीत आणि शांती. आत्म्याच्या अपेक्षे प्रमाणे त्या कंपॅरिझन पळया. कुडीच्या आशे प्रमाणे जियोवचें म्हळ्यार मरण. ते तुमकां सांगता, आत्म्याच्या अपेक्षे प्रमाणे जियोवचें म्हळ्यार जिवीत, लायफ आनी शांती, समाधान, संतोष. देखून कुडीची अपेक्षा देवाक विरोध. कुडीची अपेक्षा देवाक विरोध. देवाच्या कायद्याक ती काल जायना. देवाच्या कायद्याक, देवाच्या कमांडमेंटाक, देवाच्या रुलीक, देवाच्या रेग्युलेशनाक ते लागू जायना. आणि काल जावंक निजा की तिचे वरवीं साध्य ना. काल जावंक निजा की तिचे वरवीं साध्य ना. देखून ह्या पासत रक्तमांसाक काल जातात ती देवाक मानवातात. तर आमी पळया, आमी मस्त मिक्साक येता, मागण्याक येता, खुमसार जाता, वांजेल वाचता, मागण्यो करता. पूण आमची स्थिती कशी आहा आमी तें पळया. वेदर वी लिव अकॉर्डिंग टू आवर सेल्फ डिझायर or we live according to our Holy Spirit, according to our soul, our spirit, or our flesh. We'll decide. कुडीच्या आशे प्रमाणे जियोवचें म्हळ्यार मरण. हांगाय मरण, तेय मरण.
पवित्र आत्म्याच्या अपेक्षेप्रमाणे जीवनचे म्हणा लाईफ हिअर ऑल्सो आफ्टर डेथ ऑल्सो. देखून पवित्र आत्म्याच्या अपेक्षेप्रमाणे अकॉर्डिंग टू द विल ऑफ गॉड, अकॉर्डिंग टू द प्लॅन ऑफ गॉड, अकॉर्डिंग टू द पॉवर ऑफ द होली स्पिरिट वी हॅव टू लिव्ह. देखून फिलिप्पीकरांक बरयल्ल्या पत्रांत आमी वाचता. देखून एका गिता मारिफात देवाक स्तुती करून खंयच्या रितीन आमी जियेचे, आमचें मनशा जिवीत म्हळ्यार कितें, मनशा जिवीत म्हळ्यार खंयच्या तराचें, मनशाचें जिवीत कशें जायचें त्या विशयान समजून एका गिता मारिफात देवाक आमी स्तुती करया. समय उभी रावया आनी पान संख्या 60 पेज नंबर 60. तो पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुती सिंहासनार वस्ती करसो देव. तो पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुती सिंहासनार वस्ती करसो देव. तो पवित्र देव, तो पवित्र देव, तो पवित्र देव, तो पवित्र देव, तो पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुती सिंहासनार वस्ती करसो देव. तो पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुती सिंहासनार वस्ती करसो देव. तो पवित्र देव. Alleluia, Hosanna, Alleluia, Alleluia, Hosanna, Alleluia, Alleluia, Hosanna, Alleluia. देवाचो वर्त्या देवा, Hosanna, देवा मान आणि होगळाक जाऊ दे. Alleluia, Hosanna, Alleluia, Alleluia, Hosanna, Alleluia. वर्तो देव, पवित्र देव, भाग्यवान देव, सत्यवान देव आमचे जीवित पवित्र आत्म्याप्रमाणे जिवंक कलतेपण, समाधान, शांती, संतोष आणि त्याच्या आशेप्रमाणे जिवंक कृपा दिवचो देव हांगा आसा. त्या देवा ते पवित्र देवा ते आमी पवित्र जावंक, भाग्यवान जावंक, पवित्र आत्म्याप्रमाणे जिवंक देवाची कृपा मागून घेवया. पौलाक आनी सिलासाक बंधन ते सोडयले, पौलास आनी सिलासाक बंधन ते सुटयले. बंधन स्तुती करताना सोडवून दिन तो आयलोय, बंधन स्तुती करताना सोडवून दिन तो आयलो. देवा आमकां सुटका दी, देवा आमकां सुटका दी, देवा आमकां सोडवून दी, देवा आमकां सोडवून दी. पवित्र देव तो पवित्र देव, पवित्र देव तो पवित्र देव. सुटका सोडवून लाभोसो पवित्र देव, सुटका सोडवून लाभोसो पवित्र देव. तो पवित्र देव, तो पवित्र देव, तो पवित्र देव, तो पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुती सिंहासनार वस्ती करसो देव. तो पवित्र देव इस्रायेलाच्या स्तुती सिंहासनार वस्ती करसो देव. तो पवित्र देव. हालेलुया देवा, होसाना, हालेलुया. May your name be adored. Hallelujah. May your name be glorified. May your name
name be magnified. Yes, Lord, we mighty power of Jesus. Hallelujah. Hallelujah. Hosanna. Hallelujah. वर्तो देव, सत्यवन देव, इस्रायलाच्या देवाक होसाना. ताचो पदवी आनी सकत आमचेर आसूं. आमचे व्यक्तित्व जिवीत, आमचे मनशा जिवीत ताचे सारखे जावच्याक ती कृपा, ताचे बरी जियोवच्याक ती कृपा, कलतेपणाच्या मोगाच्या जिविताची कृपा, सक्रामेतांत हांव मेळची ती कृपा इस्रायलीच्या देवात हांव मागून घेवया. Shadrach, Meshach, Abednego उच्चांत राखले. Shadrach, Meshach, Abednego उच्चांत स्तुती करताना तन्वारे ते भरले. पूजा स्तुती करताना अलवारान ते राखले. देवा आमकां सुटका दी, देवा आमकां सोडवण दी, देवा आमकां सोडवण दी. पवित्र देव तूं, पवित्र देव, पवित्र देव तूं, पवित्र देव. सुटका सोडवण लाभूसो पवित्र देव. सुटका सोडवण दिवचा पवित्र देव तो, पवित्र देव तो, पवित्र देव, पवित्र देव तो, पवित्र देव. इस्रायेलाच्या Oh Lord Jesus, वस्ती कसो देव तो पवित्र देव. इस्रायेलाच्या oh Lord Jesus, वस्ती कसो देव तो पवित्र देव. May the name of God, may the name of God be adored. May the name of God be magnified. May the name of God be sanctified. Hallelujah. Hallelujah. Hosanna. Hallelujah. Hallelujah. Hosanna. Hallelujah. Hallelujah. Hosanna. Hallelujah. Jesus name. Hallelujah. Hosanna. Hallelujah. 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 Bala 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 bala. Yes, Jesus. Yes, me. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Gulamar, Jesus. Worship you, Jesus. Jesus, Gulamar. Jesus, Gulamar, Jesus. आमच्या सगळ्यांच्या निमान मरिये कृपेन भरलेले येसुमी देव तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळचे कुस्चे जेजू. भगवंती मरिये देवाची माई आम्हा उप्यांगाती विनंती कर आता आणि आमच्या मनाची गळी आमेन. भगवंत लोरेसा आम्हा बसती विनंती कर. फिलिपिकारांक बरयल्या त्या पत्रांत अध्याय 3 वोळ 19 चॅप्टर 3 वर्स 19 कितें सांगता. नास तांची अंत्यावस्था म्हणयेत. नासत तांची अंत्यावस्था म्हणयेत. फायनल डेस्टिनी. तांचे पोटूस तांचो देव. तांचो पोटूच तांचो देव. कापी एक गम्मत मार. लजोंक फावो जाल्ल्या कृत्यांची ती बाडाय उलयतात. लोजोंक फावो जाल्ल्या कृत्यां. व्हॉट आर दोज लज जावची तसली, लज येवचे तसली कृत्या, ॲक्शन कली, कामां कली. व्यभिचार, अवमर्याद, लज काडोवचें, खबरो करचें, तुटोवचें, काजरी तुटोवचें, आनी कोणाच्या पोटाक पाय दिवचो, दगलबाजीचे जिणी जियोवचें, अप्राणीक जिणी जियोवचें, मोसराची जिणी जियोवचें, हे पुरा लज हे घालचे तसली कृत्यां. नांव पाड करचें, नांव पाड जावचें तसलें काम करचें, अवमर्यादेचें काम करचें, मिसाक वचनासतना, मागण्या वचनासतना बोलम्या पुजा करची, बोंब्या पुजा करची, दोन दोडीर पाय दवरचें, मीस काम, मीस
आनी खंयचेंच नासतना अन्य देवा लागीं वेचें, अन्य देवाची कुमक मागची, हें सगळें लज जावच्या तसलीं कामां, लजेक पडची तसलीं कामां. संसारी वस्तूंशिवाय हेर संगतीक ती मोल बांदिनात. संवसारी वस्तू शिवाय सर्गींची वस्तू, संवसारी वस्त आनी सर्गींची वस्त, संवसारी वस्ती शिवाय हेर संगतीक ती मोल दिनात. हेर संगती म्हळ्यार देवाचे मागणे, रजार, देवाचे राज, देवाची खुशी, देवाक पळोवचें हें ना. संवसारी संगती मीस ना, मागणे ना, रजार ना, रेतेरी ना, नवे ना, जेजूच ना, देवच ना. केदाळा एक बावतिजम मेळिल्लो आयिल्लो इगर्जेक, केदाळा काजार जालो आयिल्लो, कोणाच्या मरणाक पळोवंक येवचें ताचे उपरांत ना. खा पिये गम्मत मार, पयशेच करचे, बिझनेस, व्यापार, वायवाट, देवाक फावो तो जागो ना, देवाक फावो ती वेळ ना, देवाक पळोवचें तसलें चिंताप ना, देव आसा म्हणलें चिंताप ना. खा पिये गम्मत मार, आत्म्याच्या विशयान पळोवंकूच ना. म्हाका आत्मो दिला देवान, आवयच्या गर्भांत आसतना आत्मो दिला. बावतिजमा मरिफात त्या पवित्र आत्म्याक हांवें स्विकार केला. पवित्र आत्म्याचे चिंतापूच ना. सक्रामेंत आसा, 7 सक्रामेंत आसात, ताचे विशयान चिंताप ना. देवाचो कायदो, 10 उपदेश तें कांयच ना. ताच्या बदलाक संवसारी संगती, खोमेट, आनिकाले, जुगारी, ड्रग्स, आमाल पिवणे, मादक द्रव्य असले पुरा संगतीन कितलेशे दुडू बाराक आमाल पिवण्याक, कितलेशे खा पियेक पार्ट्यो, कोल्यो पार्ट्यो, कितलेशे पार्टे, म्हयन्याक 2-3 पार्टी गम्मत करचे. संवसारी संगती विशयान कितलीं जाणां आसात, कितलोसो खर्च एका पार्टे खातीर ते चिंता. म्हूण धरून त्या देखून सांत पावलो आमकां स्पिरिताक विधेय जावंक सांगता. त्या देखून मोगाच्या भाव भयणीनो, सांत पावलो आमकां म्हणटा पवित्र आत्म्याक विधेय जाया, कालतो जाया. पवित्र आत्म्याक ओपन युअर हार्ट टू द स्पिरिट. देवाच्या पवित्र आत्म्याक तुमची काळजां उगडा म्हणटा सांत पावलो. रक्तामासाक आनी स्पिरितामध्ये काळांतली झूज आसा. कुडीमध्ये आनी आत्म्यामध्ये जायते झगडे आसा. म्हणजे लगी पोरे कायलो मीस ना, रजार ना, कुमसार ना, कुमगार ना, खा पिये गम्मत मार, कितलेशे पियेता तो. ताच्या कुडीची आशा तो थांबयता, कुडी खातीर पियेता, कुडीच्या आशे खातीर कितें पुरा करता, आत्म्याचें पडोनूच तो सोवना. देखून स्पिरिच्युअल वारफेअर, आत्मीक झूज म्हणटा आमी, स्पिरिच्युअल वारफेअर बिटवीन माय स्पिरीट अँड माय फ्लॅश. म्हजे कुडी म्हज्या आत्म्या मदें झूज चलता. बागी तुमी ह्या घडये देवाच्या पवित्र आत्म्याक घेवंक आयल्यात, देवाच्या पवित्र आत्म्याच्या प्रमाणे जिवंक आयल्यात, देवाच्या पवित्र आत्म्याच्या सक्तेन जिवंक आयल्यात. तुमच्या झुजांत सैताना मध्ये आनी तुमचे मध्ये, आत्म्या मध्ये आनी सैताना मध्ये, आत्म्या मध्ये आनी कुडीच्या आशे मध्ये, डिझायर या मध्ये झूज चलत्याचा. देखून वंदवण्यो, कुडीच्यो वंदवण्यो म्हणटा आमी प्राजिता वेळार, आदवेंता वेळार, कुडीचे वंदवण्यो दामावंक, कंट्रोलाक हाडूंक. In order to control our flesh desire, कुडीची डिझायर मस्त आसा. कुडीच्यो वंदवण्यो दामावंक प्राजित काळ म्हणटा उपास, मागणे, बऱ्यो करण्यो करूंक जाय. आमी उपाशी पडतना सैतान उपाशी पडटा. आमी उपाशी घालता जाल्यार सैतान कालुबल जाता. उपाशी मरिफात जेजून 40 दीस उपास केल्ल्या मरिफात सैतानाक येवंक जावना. जाल्यारय आयलो, पूण देवान जेजू पवित्र आत्म्यान भरिल्ल्या मरिफात, ताचे ते पवित्र आत्मा आयिल्ल्या मरिफात, ताचे ते पवित्र आत्मो राज करच्या मरिफात, पवित्र आत्म्याच्या सक्तेन तो जियेल्ल्या मरिफात सैतानाक बिलकुल
बिलकुल ताका कितेंच करूंक जावना. देखून मोगाचे भाव पिणीनो, ह्या रेतेरे मरिफात ह्या नव्याना मरिफात आमी जाणा जाय जे ह्या वर्सा हांवें खंयच्या प्रमाणे जियेचे, रक्तामासा प्रमाणे की पवित्र आत्म्या प्रमाणे. देखून गॅलेशिया गालातकारांक बरयल्ल्या पत्रांत आमी वाचता, अध्याय 5 वळ 17 to 18, 11 to 18, ना 17 to 18. कित्याक कुडीच्यो ओडण्यो आत्मीक आदर्शांक विरोध. कुडीच्यो ओडण्यांत पळय, कुडीच्यो ओडण्यो ते आमाल पिवणे, ते व्याभिचार, ती आशा, ते आनिस्कळपण, ते बेबदेपण, ते कोटेपण, ते सगळे आसा पळय आत्मीक वाडावळीक या आत्मेच्या आदर्शाक सस्तिकाई, समाधान, संतोष, मोग, एकवट, बरें उलोवणें, बरें करणं, त्या आदर्श गुणाक विरोध, तद्विरोध आत्मीक एकामेकाचेर त्यो विरोध जाल्ले वरवीं आत्मीक आदर्श कुडीच्या वडण्याक विरोध, आत्मीक आदर्श कुडीच्या वडण्याक विरोध. उपरांत एकामेकाचेर त्यो विरोध जाल्ले वरवीं तुमी करूंक अपेक्षितात तें तुमचे वरवीं करूंक जायना. हांवें म्हळें आत्म्याचे आदर्श गुण आनी कुडीचे अवगुण विरोध जाल्ल्यान, झगडटा जाल्ल्यान तुमी खंयच्या पार्टीक वेचे म्हणून मायंडान डिसायड करूं जायना. द मायंड इज द सगळें कंट्रोल करूंक शकता. आतां मायंडाक खंय वेचें म्हणून कळना. आत्म्याच्या गुणा खातीर वेचें की कुडीच्या अवगुणा खातीर वेचें. देखून तुमी करूंक अपेक्षा ते तुमचे वरवीं करूंक जायना. पूण तुमकां आत्मो चलयता जाल्यार बट तुमकां पवित्र आत्मो चलयता जाल्ल्यान तुमी नियमशास्त्रा खालनात. तुमी नियमशास्त्र खालनात. जर तर तुमकां पवित्र आत्मो सगळे कंट्रोलाक काडटा, नथिंग टू वरी. तुमी पवित्र आत्म्याक सोडिचे कंट्रोल धरूंक. ऑटो म्हणटा ऑट्यार घालीचे. पवित्र आत्म्याक कितें ऑटोर घालून सोडा काम करूंक. तो समाधान दिता, सस्तिकाय दिता, संतोष दिता, मोग दिता, बोगसाणे दिता, सगळे मायंडाक येता. जर तर त्या कुडीच्या आशे प्रमाणे तुमच्या मोतीन ते ऑटो घाले, कुडीची आशा, राग सदांच किरी सकाळता संजे म्हणजे किरी दुसणेंत तरणाट आयलो, फादर म्हाका रावंक जायना फादर घरा काल्याक. म्हजे आवय किरी करता फादर, म्हणजे बापायनी किरी करचें. सकाळता संजे म्हणजे किरी म्हाका रावंक जायना. इरिटेशन जालां, खंय म्हणी धांवया म्हण जाता. देखून हांवें चिंतलां फादर घर सोडून वचूंक. हांव सपरेट रावता. कितलींशीं भुरगीं डिप्रेशनाक गेल्यांत किरी वरवीं. एक पर्सल येयल्लें कंप्लीट अट्टर सत सांगचे आलतरी सक्रामेंता मुखार, बिकॉज ऑफ आवर मदर कंप्लिटली डिप्रेस्ड. अशें प्रकार जाता, अशें प्रकार घडता. देखून आमी आत्म्या प्रमाणे जियेचे. आमचो आत्मो कितें सांगता, आत्म्या कंट्रोलार दिया ह्या वर्सा. आमी कृपेन जियोंक, फुल ऑफ ग्रेस, मर्यादे फुल ऑफ ग्रेस. एक राग नातलो, एक बेजाराय नातली, एक कंत म्हणलें नातलें, एक दुर्सवणें म्हणलें नातलें. देवाक दुर्सवना, कोणाकय दुर्सवना तिणें. एक पातकाचें कत नातलें. फुल ऑफ ग्रेस. नामान मरिये कृपेन भरलेली. देखून सांत आंब्रोज म्हणटा, कृपेन भरल्या देखून सैतानाक सैत तिका आपडूंक जावना. कशें म्हळ्यार बुंदारूळ म्हणटा सांत आंब्रोज, कशें उजो पळय, उज्या लागीं कसलेय मूस येनात, कसलेय जळार येनात. उज्याच्या आगठ्या लागीं, त्या धुऱ्या लागीं कसलेय येनात. आदीक दुरो घालचो, तो धूप जावं दी, काले जावं दी. पूण उज्याचे आगठ्या लागीं मूस जावं दी, जळारी जावं दी, कसलेय रितीचे बटरफ्लाय जावं दी येना. तशेंच मोरी पवित्र आत्म्यान जळल्या वरवीं
मोर येते पवित्र आत्मा असल्या वरवीं मोर येते पवित्र आत्म्याचो उजो आल्या वरवीं खंयचेच सैतान म्हणले ते जळारी सैतान म्हणले ते मूच तिच्या रगड्याक जावं तिच्या लागीं जावं दी येवनात. केदळा आमी वी पवित्र आत्म्या प्रमाणे आसा. जायते बडी म्हणटा म्हणजे ते पवित्र आत्मा आयलो म्हणून बंडल भितर दुसऱ्यांत कुडीची आशा कुडीची वडणी कुडीचे झगडे लढाई मसोर द्वेष हगे हे सगळें भायर तावन भितर येना भितर तावन भायर येता वंगचे देखून जेजू म्हणटा भायर तावन भितर येता मनशाक इन्फेक्ट करना पूण भितर तावन भायर येता पळय व्याभिचार बेबदेपण खोटेपण पानोत्सव लढाई मसोर राग हे भितर तावन येवचे मायंडाच्या कंट्रोला प्रमाणे नासतना येवचें देखून ते पाड करता कुडीक इन्फेक्ट करता आत्म्याक इन्फेक्ट करता सगळें पाड करूंक शकता. देखून त्या देवाचे उतार भितरल्या झगड्या मध्ये आत्म्याच्या आनी कुडीच्या वंदवण्या मध्ये आमी खंय आमकां नियमशास्त्र तेन्ना लागू जायना म्हणून आमकां सांगता. मनशा सायमतावन जावचें खोटेपण आमच्या मनशाचे अस्कतकाय वरवीं जावचें खोटेपण कितें आमी अस्कत नो बडी इज परफेक्ट कोणी परफेक्ट ना वय मगाचे न्हू हांव जावन दी सांतिल्यो जियेले आसात. देव एकलो सोडून जेजू एकलो सोडून मरी एकली सोडून कोणी परफेक्ट न्ही सांतिनूय परफेक्ट न्ही. इल्ले मनशांतय बागेवंतपण आसता इल्ले बागेवंत मनशांतय इल्ले म्हणी खोटेपण आसता. देखून मनशा संयमते तावन खोटेपण गलातकारांक बरयल्या पत्रांत अध्याय 5 वळ 19:21 chapter 5 रक्तमासातावन उपसतात ती कृत्यां स्पश्ट ओळखूं येतात. आणि उडास दवरा गलातकारांक बरयल्या ते पत्र अध्याय 5 chapter 5 केदळाय तुम्ही वाचा अध्याय 5 वळ 19:21 रक्तमासातावन उपजातात ती कृत्यां रक्तमासातावन कुडीतावन आमच्या कुडीतावन येवची ती कृत्यां ते ॲक्शन स्वस्थ अँड क्लियर कसली ती व्यभिचार अनिष्कळपण पोदरेपण बोंब्यां पुजा माट मंत्र पितीसपण दुश्मनकाय झगडे मोसोर राग स्वार्थ मनाभेद तंड ग्रुपिझम मनाभेद पार्शालिटी स्वार्थ सेल्फिशनेस अपस्वार्थ पेल्याचो पोटचोड मोसोर कितलो मोसोर क्रिस्तांवांक आल्या तितलो मोसोर कोणाक ना म्हण आमीन सांगता कोलो मोसोर या वरवीं बेबदेपण पानोत्सव गुडका बिडी सिगरेट ड्रग्स हे पानोत्सव जेजून सांगले हांवें सांगले न्ही पानोत्सव नाका जाल्ले पुराय सेवचे आणि असले सक्कड हांचे विशयान हांवें तुमकां सत्राय सांगल्या हांचे विशयान म्हळ्यार असले पुराय कोण पळय आसात ते मोसर करतात झगडे करतात लटाय करतात पितीसपणां धरतात बेबदेपणां धरतात खोटेपणां धरतात असले तावन हांवें तुमकां पयलें सांगलां आणि परत्यांनी हांव सांगता म्हणटा जेजू असले करतात ती देवाचे राज जोडीचे बिलकुल देवाचे राज जोडिनान सर्गाक वसनान सस्तीक जिवीत अपेक्षिनान हांवें सांगलें न्ही देवाच्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणान सांगली उतरां ही सांब पावल सांगता गलातकारांक बरयल्यात परत आनी परत वचा chapter 5 verse 19 to 21 कोण असले मोसोरू बेबदेपण पानोत्सव झगडे लढाई चालवयता खबरो करतात साडयो सांगतात नाका जाल्ले फाटल्यान उलयतात अपप्रचार करतात धार्मिका विशयान पाद्रापा विशयान शिश्टा विशयान अशें उलयतात मेल्या प्रकय वेतली ती बिलकुल देवाचे राज परत्यान म्हणटा तो अगेन आय एम टेलिंग यू म्हणटा तुमकां सांगलां पयलेंत हांवें परत्यान म्हळ्यार इन्सिस्टिंग टेलिंग नाव एंड देन अँड फ्रिक्वेंटली अँड फोर्सफुली आय एम टेलिंग यू अगेन अँड अगेन those people will not enter the kingdom of God.
देवाचें राज म्हणणें एक आसा. आमी मरचें तें देवाचें राज जोडूंक, आमी जियोवचें तें देवाचें राज जोडूंक. कोणीय पार्मनंट ना. आत्तां आसलो मनीस फाटीं येता की गोत्तू ना, आत्तां आसलो मनीस फाल्यां उठ्ठा की गोत्तू ना. तसले पळय ह्या दिसांनी पेपरार येता कॅन्सराची पिडा. एक दाक्तर म्हणटा दक्षिण कन्नड उडपींत हायस्ट कॅन्सर सट्टे आसात. हाका कारण कितें म्हणून विचारता. कारण आमकां गोत्ता सोमरो. हांवें सांगल्यार सूख जायत. मस्त मरणां सडटात म्हणटा आनी एकलो. कित्याक तरणाटे मरतात म्हणटात. जाल्यार ही आमची असलें पुरा कुडीच्या आशे प्रमाणे जिवनचें सुकोवंकूच ना. मनीस सांगत जियेता म्हणून कसले पुरो वरबस, कसले पुरो झगडे, कसले पुरा कत्ते आसात. एक पयशे दिवंक तांकां कावळ्याक पळय भीक घालना म्हणटा, कावळ्याक शीत घालना म्हणटा, तसले उदारी मनीस नात. पुंजावन दवरतात, पुंजावन दवरतात, पुंजावन दवरतात. एक उदारपण ना, उदार मन ना, जनरॉसिटी ना. जेजून सांगलें कशें बाप तुमचो दयाळ, तुमी जाया दयाळ. कोणाय कितें दिनात, दिवंक कुशी व्हरनात, काल्या दिवचें म्हूण चिंतात. खंय वेतलें ही पुरा, खंय वेतलो हो दुडू पुरा. मेल्या उपरांत खंय वेतीत, खंय पावतीत. असली देवाचें राज जोडिनात. जेजूच्या उतरांनी येमकोण म्हणलें आसत म्हूण जालें, सर्ग म्हणून आसत जालें. त्या सर्गा वच्या खातीर बापाच्या उजव्या कुशीत बसून आसलो आमचो तो भावार्थ म्हूण जालें. येमकोण आसा म्हणून जालें. लाजर आसा न्ही तो ग्रेस्त मनीस येमकोणाक गेलो म्हणून जालें. तर आमी खंय पावतले? आमची स्थिती कितें? मांद्रेर पडोन वळवळोन आज कितलोसो लोक वळवळटा. कितलेशा पिढे मनीस आसात, गायें जाल्यात, रुवां जाल्यात, बेड्डार आसात, उदकाच्या खोले घालून जियेते आसात मोरान येनासतना. कवली तरेन बेडरिडन जाल्लीं आसात. कितल्या वर्सां बेडरिडन जाल्लीं आसात. देव आमची ती दया दाखय म्हूण मागाची. तेका म्हणे जेजू दयाळत. उदक नासतना, ऑक्सिजन नासतना मनीस वांचत, बिलकुल देवाची दया नासतना वांचना. आमच्या आत्म्याक दया दिल्या देवान, आमकां आत्मो दिला. त्या आत्म्याच्या ह्या वर्सा आमी चिंत्या त्या आत्म्याक फावो ते काण पिवन जायचे. देखून रक्तामसा प्रमाणे जियोवंक आमी कुशी व्हरना. असलें करतात ती देवाचे राज जोडिनात. उडास तुरे परत आनी परत वाचा. तुमच्या भुरग्यांक सांगा, तुमच्या घरच्यांक सांगा, आनी तुमचो आमी डिसायड करयेत हांव खंयच्या बापान आसा म्हणून. हाचे विरोध आमी कशें झुजचें, हाव टू फायट अगेन्स्ट दोज इवल्स. ह्या विरोध आमी कशें झुजचें, ह्या स्पिरिच्युअल वॉरफेरांत कशें आमी झुजचें. रोमाकारांक बरयल्या त्या पत्रांत चॅप्टर 8 वर्स 13 कित्याक रक्तमासा प्रमाणे जियेशा जाल्यार तुमी मरतेल्यात. रक्तामासा प्रमाणे जियोवचें म्हळ्यार तुमी मरतेल्यात. खोटेपणा धरतलो, व्याभिचारा धरतलो, मोसर करतलो, झगडी करतलो, झगडी साळवयतलो, आनी काले पुरा सांगलेपण्यांक बेबदेपण, खोटेपण, पान उत्सव तो आदारतलो मनीस मरतलो. पूण आत्म्या वरवीं तुमच्या रक्तमासाच्या खोट्या कारणांचो नाश करशात जाल्यार तुमी जियेतल्यात. बाय द पॉवर ऑफ द होली स्पिरिट, by the power of the Holy Spirit, the grace of wisdom, जाणवाय, ग्रेस सोसणीकाय, कृपा सोसणीकायची, कृपा समाधानाची, कृपा शांतीची, कृपा बोगसाण्याची. जर तर हे सगळें पवित्र आत्म्या प्रमाणे समाधान, शांती, संतोष, बोगसाणे, मायमोग, एकवट हे सगळें आसा. हांव कुडीचे सगळे अवगुण कंट्रोलाक हाडटा. रक्तामासा प्रमाणे जिवचे कसले संगती आसत पळय, ते देवान दिल्ल्या आत्म्याच्या सक्तेनं, पवित्र आत्म्याच्या सक्तेनं, पवित्र आत्म्याच्या बळान असले पुरा कुडीच्यो वडण्यो नाश करूंक हांव शकता. द इन्नर द स्पिरिच्युअल वॉरफेअर पळया. आमच्या भितर कितले झगडे जाता पळया. आमी भायलें झूज मात पळयता. हांव अमेरिकाचे आनी खंयचे गांवचे झगडे, इस्रायलाचे आनी पाकिस्तानाचे, पालेस्तिनाचे, इंडियाचे, पालेस्तिनाचे झगडे व्हडले उलयता हांव. पूण आमच्या
कुडीचे भितर आत्म्याचे भितर झगडे जावन आमकां कळना गी कळटा गी ना कळल्यार फागी देखून कशे आमी ह्या झगडे निवारयेत कशे ह्या झगड्यांत आमी जिखयेत कशे ह्या सैतानाच्या मस्ताक चेंचून उडयत कशे ह्या सैतानाच्या ताळण्याक आमी भस्म करयेत आमच्या पवित्र आत्म्याच्या सक्तेन आमी म्हणलें न्ही रामागरांक बरयल्या त्या पत्रांत आमी वाचता आत्म्या वरवीं तुमच्या दुस्मानाच्या ह्या रक्तमसाच्या कोट्या करण्याच्यो नाश करतात जाल्यार तुमी जियेतल्यात यू विल अलायव तुमी जियेतल्यात खंडीत 104 वर्सांनी पर एक स्त्री आसा 104 वर्सां कितली आसात माया मोगन परवा एक काजारी जोड्यांची 70 वर्सां 75 वर्सांचो जुबलेव आसा बरी आसा आनी की गोव बायलां बरी दितात नवीन काजारां बरी जिवन आसात ती 70 वर्सां जाल्यार कोणाक हें बाग फावो जाता किर्तनकार म्हणटा कोणाक हें बाग फावो जाता देवाची भिरांत आशिल्ल्यांक मात्र देवाची भिरांत आशिल्ल्यांक मात्र देवरा भयवे ज्ञानद आरंभ द फियर ऑफ द लॉर्ड इज द बिगिनींग ऑफ द विजडम देवाची भिरांत आशिल्ल्यांक ती नाश जातात म्हणटा देवाचे अवतार देवाची भिरांत आसूं न्ही मोगाचे भाव भयण्यो ह्या वर्सा आमी रेजोल्युशन काडून घेया देवाच्या भिरांते प्रमाणे जिवंक कृपा मागया देखून हे गीता मारिफा देवाक आमी हरसिया देवाक अर्गां दिवया तुमच्या गीताबुगांत पाण संको 46 Jesuso patlaw kurum haven interkela Jesuso patlaw kurum haven interkela Jesuso patlaw kurum haven interkela Padkor sona Jesuso patlaw kurum haven interkela Jesuso patlaw kurum haven follow Jesus Jesus so patlaw kurum haven follow Jesus padkor sona जेजूचो करो फाटलाव करूंक पवित्र आत्म्या प्रमाणे जियोंक नई रक्त मासा प्रमाणे पवित्र आत्म्याच्या सत्तेन बाय द पॉवर ऑफ द होली स्पिरिट देवाच्या पवित्र आत्म्यान देवान दिलो तो आत्मो ती पवित्र आत्म्याचो स्वताचो पवित्र आत्मो जीव दिवचो तो पवित्र आत्मो भलायकी दिवचो तो पवित्र आत्मो बक्षण दिवचो तो पवित्र आत्मो स्वस्तिकाय दिवचो पवित्र आत्मो सर्व सवस्काय दिवच्या त्या पवित्र आत्म्याचे प्रमाणे जिवंक हांवें जेजूचो पाटलाव केला जेजूचो खरो पाटलाव केला जेजूचो पाटलाव हांव करतलो हांवें निर्धार केला संसार पाटल्यान मोच्या कोरीस मुकल्या संसार पाटल्यान मोच्या कोरीस मुकल्यान मोच्या पाडकर सोना संसार पाटल्यान मोच्या कोरीस मुकल्यान संसार पाटल्यान मोच्या कोरीस मुकल्यान मोच्या संसार पाटल्यान मोच्या कोरीस मुकल्यान मोच्या पाडकर सोना हांवें डिसायड केला टू फॉलो जीसस जेजूचो पाटलाव करतलो पवित्र आत्म्या प्रमाणे चलतलो देवाच्या कायद्या प्रमाणे चलतलो देवाच्या आदेशा प्रमाणे चलतलो देवाक मानता तसली जिणी जियेतलो देवाचे खुशे प्रमाणे हांव जियेतलो म्हणून हांव निर्धार केला वायट सोडतलो खोटेपण सोडतलो आमल पेण सोडतलो बिडी सिगरेट सोडतलो बरी जिणी जियेतलो वायट सगळे करणे आधार नसोना
देवाच्या पवित्र आत्म्याप्रमाणे जियेतलो सगळे वाईट मजेतान काढतलो सगळे खोटेपण मजे ते काढतलो सगळे व्रत तामासाचे करण्यो हांव सोडतलो म्हणून हांव निर्धार करता हांव जेजूचो पाटलाव करता एक सुरो हांव तरी पाटलाव करतलो एक सुरो हांव तरी पाटलाव करतलो एक सुरो हांव तरी पाटलाव करतलो पाडकर सोना सगळो संसार घेया पूण जेजूक दिया सगळो संसार घेया पूण जेजूक दिया सगळो संसार घेया पूण जेजूक दिया पाटलाव करता हांव पाटलाव करता जेजूचो खरो पाटलाव करता या वर्सा कृपेंत हांव भरतलो दुबळ्या धाकट्या ते गरजेवंताक हांव पावतलो दुबळ्या धाकट्यान ते हांव म्हजे आत्मो तांचे ते उभाशें करतलो म्हज्या रक्ता मासा प्रमाणे न्हय पगार पवित्र आत्म्या प्रमाणे जियोंक दुबळ्या धाकट्या ते गरजेवंताक पावोंक म्हजें जिवीत हांव घडशितलो म्हजें मनशा जिवीत पवित्र आत्म्या प्रमाणे जियोवच्याक देवाच्या कृपे प्रमाणे जियोवच्याक सांता भक्ताची मजत मोरयेमायची वर्ती ससाय भगवंत लोरेसाची आशेद मजत हांव मागतलो आनी ह्या मरिपात हांव खरेपणी क्रिस्तांव मनशा जिविता सारके जियोंक आदार मागतलो सुख संतोषान आणि कष्टा दुखान सुख संतोषान आणि कष्टा दुखान सुख संतोषान आणि कष्टा दुखान पाटलाव करता पाटलाव वयसो मी आय विल फॉलो यू लॉर्ड सुख संतोषान आणि कष्टा दुखान संसार संतोषान आणि कष्टा दुखान सुख संतोषान आणि कष्टा दुखान पाटलाव सोना फायद्या खातीर न्हय मोगा खातीर वय फायद्या खातीर न्हय मोगा खातीर वय फायद्या खातीर न्हय मोगा खातीर वय पाटलाव करता ओय जेजू जेजू हांव तुजो पाटलाव करता तुज्या कृपेन हांव जियेता तुज्या मोगान हांव जियेता तुज्या कृपेन हांव जियेता जेजू हालेलुया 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 हाला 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 भला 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 येशुवे जेजू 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 तुझो पाटलाव करता जेजू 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 तुझो पाटलाव करता जेजू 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 पवित्र आत्म्या प्रमाणे जियेता पवित्र आत्म्या प्रमाणे जियेता जेजू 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 हालेलुया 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 नुमान बरी कृपेन भरलेले समी देव तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळचो ख्रिस्ती जेजू Bhagavati Maria Devachamai, Ama Opyangati Narikar, Adayam Chama Shigaya Amen. गालात घरांक बरयल्या त्या पत्रान अध्याय 5:26 जे कोण क्रिस्ताची ताणी आपली कूड तिच्या वडण्या आणि आशे समेत कुरसार मारल्या कळया कोण क्रिस्ताची दोज हू फॉलो जीजस नो टर्निंग बॅक हांव पाटलाव करता जेजूचो म्हूण कोण चिंतात तांणी तांच्या कुडीची आशा ती ओडणी त्या डिझायर्ड व्यभिचार बॉम्बे पुजा बानोत्सव बेबदेपण खोटेपण कोटी चिन्नां मोसोर राग स्वार्थ सगळे कुरसार मारला आनी मुखार ना सगळें सोडलां कुरसार मारला आपली कूड तिच्या वडण्या आनी आशा समेत डिझायर समेत कुरसार मारल्या आनी सेकंड आमी ओडणें पळयलें 3 संगती
एक ओढणी, डिझायर, द हंकार, द प्राईड आणि डेविल. दुसऱ्यान जावन आसा हंकार. जाकोबाच्या पत्रांत अध्याय 4 वळ 4. जाकोबाच्या पत्रांत अध्याय 4 वळ 4. अविश्वासानो ह्या संसाराची इश्टाघात करची म्हळ्यार देवाचे दुस्मान जावचे म्हूण तुमी अविश्वासनो, विश्वास नातिल्ल्यानो, बावडत नातिल्ल्यानो, देवाचेर मोग काकुळत भिरांत नातिल्ल्यानो, संसाराची इश्टाघात करची म्हळ्यार खा पिये गम्मत मारचे म्हळ्यार देवाचे दुस्मान जावचे म्हूण देवाचे दुस्मान जावचे. मीस ना, मागण्या ना, रजार ना, आयतार सोन बागेनपणी सांबाळना, सापात म्हणले ना, कुमसार म्हणलेंत ना, कुमसाराचे नांत ना. कुमसार नासतना, पावती तयार नासतना कुमगार शेवतात, तो उंडो मात्र. अंतस्करणाची जडती नासतना, अंतस्करणाची कांतवणी नासतना कुमगार शेवचो, पावती तयार नासतना जेजूच्या कुडीचो विरोध वेचे. कोण पळय असल्या संसाराची इश्टाघात जोडता, पयशेच तांचे पोटाची भूक म्हळ्यार पयशे. पोटूच तांचो देव. पैसे करचे, पैसे करचे, पैसे करचे, मीस मागणे रजार ना असल्या विरोध. काल म्हणटा देवाची आशा तांणी सोडल्या, देवाची इश्टाघात सोडल्या. बावडत नातली मनशां, अविश्वासी मनशां म्हणटा देवाचे उतार. म्हणून त्या पासून जो कोण ह्या संसाराचो इश्ट जावंक अपेक्षिता तो देवाचो विरोधी जाता. पळया, संसाराक मरचे कोण देवाचो विरोधी जाता. तो कोण? तो देवाचो विरोधी. या संसाराचो इश्ट, या संसाराचो अधिपती कोण? या संसाराचो अधिपती लुसिफेर. या संसाराचो अधिपती देंवचार. देखून जेजू म्हणटा संसाराचो अधिपती येवचो वेळ जालो म्हाका कैद करूंक, म्हाका कैद करूंक, म्हणजे राज नाश करूंक. पूण बिलकुल जावचें ना. देखून तो येता लुसिफेराच्या ताळण्याक, लुसिफेराच्या वडण्याक, लुसिफेराच्या त्या सैतानाच्या डिझायराक, वंदवण्याक. परेकल्यान 10 वर्सां सोरो सोडलो. 10 वर्सां अपूर बायल. ताची बायल पट्टी येयली, भुरगीं पट्टी येयले, करोडांनी पयशे गेले. 10 वर्सां उपरांत सैतान परत आयलो, मेळ्ळोच ताका. ताचे मागणें उणें जालें, काले उणें जालें. 10 वर्साचे 10 दिसां भितर पियेलो. सगळें 10 दिसां भितर कालीत गेलें. मात्र आनी सगळें सत्यानाश करून सोडलें. कितले जाण आसात ह्या संवसाराचे मीस मागणें ना, पियोवचेंत, पडचेंत. असल्यांक देवाच्या विरोध जाता म्हणटा देवाचे उतार. देखून परत जेजू सांगता मातेवाच्या वांजेलांत अध्याय 6 वळ 19 तावन 21, 19-21, chapter 6. संसारान तुमकां दिरवी पुंजयना. संवसारांत तुमकां दिरवी पुंजय नाकात. हांगा कलंब म्हणटा, ताका वाळय कथा, कलम म्हणटा, कीड कथा कीड कथा आनी सोर कण्णां घालना गयता. केदळाय सोर येवन कन्नां घालून व्हरूंक पुरो. पूण दिरवी पुंजया सरकार पूण तुमची दिरवी पुंजया सरकार. थंय कलंब मांडना, थंय बिलकुल कळम मागना, कीड काय ना, कितेंय वाळय काय ना, सोर कण्णां घालना कीड गयना. काय ना, सोर कन्नां घालना. कित्याक जंय तुजें दिरवें आसा थंय तुजें काळीजी आसतलें. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. सांत आंतोनीन ಎಂತ म्हणचे आसलें, खंय तुजें दिरवें आसा थंयसर तुजें काळीज आसतलें. कितले डेपॉझिट, कितले बँकांत, कितल्या LIC, कितले त्या बँकांत, ह्या बँकांत, HDFC, कॉर्पोरेशन, युनियन, आनी कितें आनी कितें आनी कितें आनी खंयची LIC तें पुरो पडून गेला. पण करा LIC, लाईफ इन क्रायस्ट, ती LIC करा. सांत पाऊल म्हणटा आमी ह्या संवसाराचे नागरीक बिलकुल नाही, आमी सर्गीचे नागरीक. आमकां RTC मेळ्ळ्या सर्गाच्या राजाची, आमी वारेस्तार सर्गाच्या राजाचे. तेय लाईफ इन क्रायस्ट, नॉट लाईफ इन कॉर्पोरेशन. ते कीट कथा ताका कलम म्हणटा. पूण सरकार दिरवें पुंजया. खंय म्हणे जेजून अमनात करून दवरला जागो. जेजून म्हणा हांव येता आनी तुमकां अमनात कर, हांव येता आनी तुमकां आपोवन व्हरता. म्हज्या बापाच्या घरा जायतीं कुडां आसात, नातिल्लीं जाल्यार तुमकां सांगता हांगाच रावा म्हणून.
म्हणलें उतर हांवें कुटशिलें हांगात रावा म्हणलें अर्थ हांव तुमकां पयलें सांगतो नातिल्लें जाल्यार पूण म्हज्या बापाच्या घरा जायतीं कुडां आसात थंयसर तुमकां जागो तयार करता अमनत करता रिजर्व दवरता कितले अपुर्वेचे उतार पळया जेजूचे पूण आमकां हांगात जायचें म्हणलें आशा आसल्यार बिलकूल जायना देव केदळाक खंयच्या वेळार कितें म्हूण गोत्तना पळय अबुधाबी 4 भुरगीं एका कुटुंबाची 4 भुरगीं सरली कितले कशें जायनाका आमी देवा लागीं मागाचें ह्या दिसांनी एकल्यान बरयलां कित्याक अशें घडटा ह्या दिसांनी म्हणून कित्याक भुरगीं मरतात कित्याक तरणाटे मरतात कित्याक अवघड जाता कितले पटापट कितले अवघडां जाली ह्या दिसांनी कितले तरणाटे मेले 4 भुरगीं मेलीं देवाची खुशी आमची खुशी शिवाय देवाच्या विरोध वचोंक जायना एक भुरगें चेडू भुरगें मात वाचलां बापूय व्हीलचॅरार काल मरणाक आयला दुबय ताका पुरले 4 भुरग्यांक कशें जायत त्या आवयक कशें जायत आमकां समेस्तांक 1 भुरगें न्ही 2 भुरगें न्ही 3 भुरगीं न्ही 4 भुरगीं फटाफट 4 चेडे देवाधीन जाले देखून मोगाच्या भाव भयणीन आमची दिरवी आमची भुरगीं 1 भुरगें या 2 भुरगीं ह्या दिसांनी कितलीं काजारां जातात कितलोसो दुडू दुडू घालतात काजार जावंक कुटाम बांदूंक फकत भुरगीं जावंक आमची भुरगींत आमची आस्त भुरग्यां खातीर बिलकूल आस्त न्ही त्या भुरग्यांक बावार्थ दिवचें क्रिस्ती मावल्यांनी वाळखोवचें तांची जबाबदारी घेवची देखून सांत पौल म्हणटा तिमोथीक बरयल्ल्या त्या पत्रांत जो कोण आवय बापूय जावन घोव बायल जावन तुमचें मिसांव तुमी करनात जाल्यार तुमच्या भुरग्यांपणाक फावो ती मार्गदर्शन देवबिरान देव मोग दिना जाल्यार तुमी क्रिस्तांवच न्हय आमच्या घरा मागणें ना देवबिरांत ना देव मोग ना देवाची काकुळट नासतना आसात त्या देखून आमची भुरगीं वाटेर पडून जायर जाल्यात बरो रूख बरो फळ दिता आज बरी आवय बापूय जावया आमचे ते रक्ता मासा प्रमाणे आमी जियेता जाल्यार आमची भुरगीं रक्ता मासा प्रमाणे जियेतलीं जर तर आमी पवित्र आत्म्या प्रमाणे जियेता कुडीच्या वडण्या कुडीच्या आशेक पाड करता आमी आमची भुरगीं आमच्या हातांत आसतलीं आमची भुरगीं पवित्र आत्म्या प्रमाणे जियेतलीं आमची भुरगीं रक्ता मासा प्रमाणे राग द्वेष हगे वद्वारांट अनैतीक संबंध आसचो ना आमची भुरगीं पवित्र आत्म्या प्रमाणे जियेतलीं बरो रूख बरो फळ दिता बरो रूख जावया आवय बापाय न्हू फावो तें मार्गदर्शन दिया तुमच्या भुरग्यांक चिडे नाकात किरी किरी करनाकात तांकां बळया मोगान सांगा तांकां मोग दिया तांकां गमन दिया अलक्ष्य करिनाकात तिरस्कार करिनाकात म्हणटा बापाय न्हू तुमच्या भुरग्यांक बेश्टेच तरी चिडे नाकात हें सगळें गादीच्या पुस्तकांत आमी वाचता देखून तुमी पयले पवित्र आत्म्या प्रमाणे जियेया Live according to the will of God. Live according to the power of the Holy Spirit. सस्तेकाय समाधान संतोष बळेपण देवासपण भक्तीपण कालतेपण मनशापण हे सगळे पवित्र आत्म्याचे देणे जेजू परत परत सांगता परत परत हांव म्हणटा तसली देवाचे राज जोडिनात कोण रक्त मासा प्रमाणे जिवोवची आज आमच्या भुरग्यांक रक्त मासा प्रमाणे जिवंक बिलकुल सोडिनाकात कुडीच्या आशे प्रमाणे जिवंक सोडिनाकात कुडीच्या आशे प्रमाणे जिवंक सोडिनाकात बदलाक पवित्र आत्म्याच्या प्रमाणे पवित्र आत्म्या मार्फत कुडीच्या आशेक कंट्रोल करूंक कुडीचे वंदवणे दामावंक इन ऑर्डर टू कंट्रोल कुडीची आशा पवित्र आत्म्या प्रमाणे जियेया ह्या वर्सा आमी एक निश्चय करया म्हणजे कुटुंबांत हांव सदांच मागणें करतलो भुरग्यांक माया मोगान वाडशें करतलो देखून मातेवाच्या वांजेलांत अध्यायी 6 वळ 26 कोणाकच दोगां दणयांची साखरी करूंक साध्य ना कारण दोगां दनयांची साखरी करूंक जायना कोणाकच दोगां दनयांची साखरी करूंक जायना कारण एकच तो एकल्याचो द्वेष करतलो आणि दुसऱ्याचो मोग करतलो वा
तो पयल्याक लोभ जातलो आनी दुसऱ्याची बेपारवाव करतलो. तुमच्यान देवाची दुडवाची साखरी करूंक जाय. हांवें म्हणलें न्ही, सैतानाचे आनी देवाचे दोगांयचो मोग करून जायना. दोन दोणीर पांय धरूंक बिलकुल जायना. एकल्याचो मोग करीजे, एकल्याचो द्वेश करजे, दोनां भितर एक. दोगांयचोय मोग करता जाल्यार जायना. 50-50. यू कॅनॉट 50-50. एकल्याचो मोग करचो, एकल्याचो द्वेश करचो. ताचोय मोग करचो, हाचोय मोग करचो जायना. एकामेकाचो मोग करीजे वय. एकामेकाचो म्हळ्यार 100%. 50-50 न्ही. पूण देवाचो 50%, सैतानाचो 50% बिलकुल जायना. जेजून म्हणलें न्ही उतरां, दोन देवाची पुजा करूंक जायना. एकल्याक तो बेपारवो करता आनी एकल्याचो मोग करता. एकल्याक इन्सल्ट करता आनी एकल्याक सांगी हाडटा, जायना. एकच देवाचो मोग करताय, देवाचो मोग कर 100%, नॉट 50-50. देखून जेजू म्हणटा देवाचो आनी दुडवाचो मोग करूंक जायना. दुडवाचो म्हळ्यार ग्रेस्तकाय, ह्या संवसाराची ग्रेस्तकाय, आस्त, बोदीक, दुडू, भांगर, स्थान, मान, अंगलाप, वरबस, अभिलाषा, हे सगळें दुडवाची आशा. हांगात म्हणलें चिंताप. कितले पयशांची आशा म्हणना, मागिरी पावना, मागिरी पावना, मागिरी पावना. हेत पिशा आयच्या दिसा तूं मरतलोय. खंय गेले ताचे कोठारां बांदिल्लीं, खंय गेले ताचे दास्तान, खंय गेले ताचे डेपोजीट, खंय गेले ताचे पयशे. हेत पिशा आयच्या राती तूं मरतलोय. तशी जातली आमची गत. देखून देवाचो आनी दुडवाचो मोग करूं जायना. तुमी बागी ह्या घडये, ह्या थळार, ह्या भगवंत लोरेसाच्या जाग्यार तुमची आशा, आत्रेग, मागणे, दूख, निरासपण, एकसूरपण रक्तमाचा प्रमाणे न्हय, भागर पवित्र आत्म्या प्रमाणे जियोवच्याक हर एका ब्रेस्तरा वेळा काळा वेळार तुमी येतात, मागतात. कितलो देव लागीं आसा तितलो सैतान पयस वेता. आमी कृपेन बरोवंक मागया, देवाच्या आत्म्यान बरोवंक मागया, पवित्र आत्म्यान बरोवंक मागया, पवित्र आत्म्याच्या सक्ते खातीर मागया, पवित्र आत्म्याच्या कृपे खातीर मागया. आमी जियेतले हांव ह्या संवसारान संतोषान जियेतले हांव, समाधानान जियेतले हांव. देखून इतल्यार आमी आखेर करतना देवाचो आदार आमी मागया. आनी उपरांत सांगता, दोन उपरांत वेतात. एक डिझायर आनी हांकार केले आनी देवसराचे आनी उपटी. हे जावन आसा थियोलॉजिकल चिताप. तर मगाच्या भाव भयणीनो, ह्या वर्सा आमी आसा, ह्या वर्सा एक निर्धार घेवया. पवित्र आत्म्या प्रमाणे जियोवंक कसले पुरा साध्यत आसा त्या प्रमाणे जियोवंक कृपा मागया. उबे रावया ह्या घडये. त्या पवित्र आत्म्याचे सकत आमी मागया. त्या पवित्र आत्म्याच्या सक्तेन अपुर्बेचे कुटाम, अपुर्बेचे जिवेत बांदूंक ती जायची कृपा मागून घेवया. पवित्र आत्म्याची कृपा मागया. अर्गां तुका सोम्यान जेजू, अर्गां तुका सोम्यान जेजू, आराधन तुका सोम्यान जेजू, अर्गां तुका सोम्यान जेजू, हर्षितां तुका सोम्यान जेजू, हर्षितां तुका सोम्यान जय जेजू, जय तुका सोम्यान जेजू, जय जय तुका. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया. भगवंती मोरये, भगवंती देवाचे माये, भगवंत लोरेसा, भगवंत लोरेसा, भगवंत पेद्रो आनी पावलो, भगवंत सेपना, भगवंत जुआंव बावतिस्ता, भगवंत जुआंव वांजेलिस्ता, भगवंत जुआंव वांजेलिस्ता, भगवंत जुआंव पाऊल दुसरो, भगवंत मदर तेरेसा, भगवंत अगोस्तिनी, भगवंत सेबेस्तिनी, अजपाच्या संत आंतोनी, भगवंत रीता, भगवंत फ्रांसिस सवेरा, भगवंत फ्रांसिस आसिसी, भगवंत बेर्नादेता, भगवंत जुआंव मोरी वियानी, भगवंत इग्नेशियस लोयला, भगवंत दुमिंगा, भगवंत कत्रीना, भगवंत निकोलासा, भगवंत अग्नेसा, भगवंत सोमेश देवाच्या बडव्यानो, सोमेश देवाच्या भक्तानो, सोमेश देवाच्या रक्त साक्षानो, सोमेश देवाच्या मडतीरानो, तुझ्या लागी मागता आयकमका, तुझ्या लागी मागता आयकमका, तुझ्या पवित्र आत्म्याक आमकां फावो कर म्हणून
तुझ्या पवित्र आत्म्यान आमकां भर म्हणून तुझ्या पवित्र आत्म्याच्या सत्तेन आमकां भर म्हणून तुझ्या पवित्र आत्म्याच्या स्पिरितान आमकां भर म्हणून तुझ्या पवित्र आत्म्या प्रमाणे जियो कृपा दी म्हणून रक्ता मासा प्रमाणे जियो कृपा दिनाशे दी म्हणून आमकां भगवंत कर म्हणून आमची कुटुंबां भगवंत कर म्हणून आमच्या भुरग्यांनी पवित्र आत्म्याने वाडोवंक कृपा दी म्हणून आमच्या युवा जणांनी कृपेन भरोवंक कृपा दी म्हणून आमच्या गौ बैलांचेर आशीर्वाद दी म्हणून सर्व काजरी जोड्यांचेर आशीर्वाद घाल म्हणून या वर्सा या पावटी काजर जाल्यार सर नव्या काजरी जोड्यांक आशीर्वाद दी आनी पवित्र आत्म्याने भरोवन तांचे काजरी जिवीत नांदन जावं दी म्हणून देवाचे भुरगीं मागतल्या भुरग्यांचे देणे फावो कर म्हणून जायत्या भुरग्यांचे देणे फावो कर म्हणून देव आपोवणी फावो कर म्हणून आमचे घर घराणे भावर्थाचे शाळ जायशे कर म्हणून पवित्र आत्म्याच्या स्पिरितान आमी वाडचे कर म्हणून सैतानाच्या खोट्या सत्ते विरोध रक्त मासा प्रमाणे जीएनएसचे पवित्र आत्मा आमचे कंट्रोल करूंक कृपा दी म्हणून तुझे लगे मागताय काम निवार आमकां येसोम्या सरतरच्या वायटांतले सरतरच्या खोटेपणांतले सरतरच्या अवघडांतले सरतरच्या अपायांतले सरतरच्या पिडेशिड्यांतले सरतरच्या वायटांतले सरतरच्या प्रकृतीच्या विकोपांतले सरतरच्या सैतानाच्या नाडींतले सरतरच्या माटमंत्रा पितीसपणांतले सरतरच्या अनवार अवघड अपाय सरतरच्या पितीसपणांतले सरतरच्या खोटेपणांतले सरतरच्या रक्तमासाच्या वडण्यांतले क्रिस्ता आयकमका क्रिस्ता देन आयकमका हे देवाच्या पवित्र आत्म्या या आमचे देवन ये तुझो आत्मो धाड सत्याचो पवित्र आत्मो स्वताचो पवित्र आत्मो उजवाडाचो पवित्र आत्मो दय दिवचो पवित्र आत्मो सश्टिकायेचो पवित्र आत्मो कल्तपणाचो पवित्र आत्मो आमचे वयर हांगासराच्या आमा सवेस्तांचेर आमच्या कुटुंबाच्या सांज्यांचेर आमच्या भुरग्यांचेर आमच्या युवा जणांचेर आमच्या मोलकड्यांचेर आमच्या संघ संस्थेचेर आमा सवेस्तांचेर देवन ये जेजू जेजू तुझ्या आत्म्याक धाड म्हणून आमी तुझ्या पवित्र आत्म्याक मागता धाड तुझ्या आत्म्याक धाड तुझ्या आत्म्याक धाड तुझ्या आत्म्याक आमचे बापा धाड तुझ्या आत्म्याक धाड तुझ्या आत्म्याक धाड तुझ्या आत्म्याक आमचे हे पवित्र आत्म्या धाड तुझ्या आत्म्याक धाड तुझ्या आत्म्याक होली स्पिरिट तुझ्या आत्म्याक आमचे Give us your spirit, O Lord. तुझ्या आत्म्याक धाड तुझ्या आत्म्याक धाड तुझ्या आत्म्याक आमचे देवय तुझो आत्मो देवय तुझो आत्मो देवय तुझो आत्मो जेजू देवय येशुवे आमचे देवय तुझ्या आत्म्याक देवय तुझो आत्मो Pour out your spirit. देवय तुझो आत्मो आमचे ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या ये देवय तुझो आत्मो pour out your spirit. येशुवे आमचे ये जेजू ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या आमचे हालेलुया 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 या उभारया जेजू ते उभारया बापा पुता पवित्र आत्म्या देवय तुझो आत्मो हालेलुया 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 जेजू मरिये ये मरिये माये भगवंत लोरेसा भगवंत जुता देवा भगवंत आंतोने आम्हा समेस्ताते तुझो देवाचो पवित्र आत्मो देवच्या कृपा बर हालेलुया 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 आला बला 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 येशुवे Oh Lord Jesus, pour out your spirit, touch with your mighty power, anoint us with your mighty power. Hallelujah, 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 hallelujah.
बला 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 येशुवे जेजू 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 ये जेजू पवित्र आत्म्या धाड जेजू देव आत्मा आमका देव तुझ्या आत्म्या भड बला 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 हलम बला शल मत्स बलम बला बला जियम बलम बला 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 हलम बला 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 touch with your mighty power give us your spirit oh Lord touch with your mighty power anoint us with your mighty power hallelujah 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 amen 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 बिगलियान जेजूचे आशीर्वाद मागतो येत्या गोरा सक्रमिता सस्तानामान करूया उरलेल्या त्या रूपामोका नव्यो रीती आगार्या सर्वनेच्या अस्कतीस आभाताचे भक्तिज्ञा जसे तशीच उल्हासाने स्तुतीचा भक्तिमहिमा सस्ता सस्ता एकाच ताळ्यान हसिता तुका दोघांच्या स्मृती समासमी नावता ये देवा विची सक्रमेंताका तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुझ्या सोडवणीचो फळ सदांच आमचें तें आमी बळगी सारको तुझ्या कुडीच्या रक्ताच्या पवित्र विस्तारांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर तुझ्या पवित्र आत्म्याक आमकां पाठय पवित्र आत्म्याचें आमी मंदिरां जावंक आनी ह्या कुडीच्या वायटाक वडण्याक आमी वंदवण्याक पडनाशें तुझ्या पवित्र आत्म्याच्या सक्तेन आमी बरोवंक नवे शवीत जोडूंक नव्या वर्सा आमकां फावो कर म्हूण मागता जो जियेताय राजवट चलयताय ससनाच्या ससना आमेन या नमस्कार करूया या नमस्कार करूया या नमस्कार करूया उमाळ्याने बरं कळसा आमची तुझे दैव पारू तुका हसू तुका बदलू एकाच ताळ्या वंदन तुका सोमिया वंदन तुका धनिया सस्तेच्या रस्तारा एक कृपे सागोरा वंदन तुका सोमिया वंदन तुका धनिया सस्तेच्या रस्तारा एक कृपे सागोरा बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे आसूं
तुमचे सवय असो. जेजू एका मिसांवा खातीर ह्या संवसाराक आयलो. ताणें जायती गॅरंटी दिली आनी ती गॅरंटी ह्या आश्वासनां ह्या मॅनिफेस्टो म्हणटा आमी त्या आयच्या सुवार्तेन आमकां आयकोंक मेळटा. खंयच्या कारणाक तो आयिल्लो, ताजो येवचो उद्देश कितें, बापान कित्या ताका खातीर ह्या संवसारान ताका धाडलो, हें आमी सगळें आयच्या सुवार्तेन समजत हांव. तेंच उतार लुकान सांगलें तें इजाया प्रवतीच्या ग्रंथांत आमकां आयकोंक मेळटा. तीं उतरां लूक वांजलिस्ट आयच्या सुवार्तेन तो तिळसिता जेजूचें मिसांव कशें जालें गी म्हणोन. आनी त्या मिसांव जारी केल्लो संतोश आनी पवित्र सभेच्या ताब्यान दिल्लें तें मिसांव आज आमी जारी करचें आनी त्या प्रमाणे चलचें आमची कर्तव्य जावन आसा. सांत लोरेसाच्या तळार आमी आयल्या. पवित्र आत्म्या प्रमाणे जियोंक कृपा मागया आनी रक्ता मासा प्रमाणे जियोंक न्हय आसता ताच्या वंदवण्यातय, ताच्या वडण्यातय, ताच्या हांकारातय आमी बली जायनासतना देवाच्या कृपेन, संपूर्ण रितीन देवाच्या कृपेन आनी ह्या आत्मीक झुजां स्पिरिच्युअल वारफेर अध्यात्मीक तरान वाडोवंक ती कृपा मागया. ह्या मिसाच्या बलिदानान फावो ते बरी वांटो घेवच्याक आमच्या पातकाची दूख दर्या देवालाचे बोगसणे मागया. हांव पत्की सरपदीदार देवाक आनी तुमकां भाव भयणीनो चिंतून तोंडांत सारून वायट धरून आनी बरें सोडून हांवें जायतीं पथकां केल्यां. होमजो अपराध, होमजो अपराध, होमजो व्हड अपराध. ह्या पासत भाग्यवान सदांच संकवाद मरये सगळ्या देवतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सरेस्परा देवा लागीं विनाती काड म्हण प्रार्थना मागता. सर पदवेदार देव आमची काकूत करूंक, आमची पातकां बगसून आमकां साश्टांचें जिवीत फावो करूंक. सोमिया काकूत कर, सोमिया काकूत कर. क्रिस्ता काकूत कर, क्रिस्ता काकूत कर. सोमिया काकूत कर, सोमिया काकूत कर. महिमा देवा, महिमा देवा उत्सर्गी आणि शांती ताच्या इष्टा संसारी. सर्वेस्परा देवा सर्गीच्या राया सर्पपिता देवा बापा आम्ही तुका नमस्कार करता. आम्ही तुका दिन वाजता तुझ्या तोर बहीण भावापासून आम्ही तुका वागता. सोम्या जेजू क्रिस्ता बापाच्या एकल्याच पुता. सोमिया देवा देवाचे शेळये तू संसाराचे पाप काढतात आमची काकूत कर. तू बापाच्या उच्चात पोचलाय आमचे मागणे मानून घे. तिच्या पवित्रत्या सांगाती देवा बापाचे महिमे. जेजू क्रिस्ता
करतोया. प्रत्येक तरान एका भयणी खातीर मागया. ब्रेन ट्युमराचे कालच्या राती ऑपरेशन जावन आसा. देखून जेजून तिका आपूण कशें त्या रक्तस्रावाच्या स्त्रियेक बरें केलें तिची संपूर्ण रिकवरी सांग. आनी एकल्या भयणीचें आतां ऑपरेशन जाते आसा, ब्रेन ट्युमर जाल्लें. देव तिचें ऑपरेशन करूंक जेजूत हजर जावन संपूर्ण तरान तिकाय बरी भलायकी मेळोवंक. आनी जायतीं जाणां पिडेस्त आसात, मागोवंक सांगलां, तांचे पासत आमी मागया. बापा, तुज्या मोगाच्या उज्यान पेटोवन भाग्यवंत लोरेस दुर्बळांच्या सेवेंत विश्वासी रावन रक्त साक्षाचे कश्ट मरण सोसून महिमेवन जावंक पावलो. ताच्या मोगा सारको दुर्बळांचो मोग आमच्या काळजांनी वाडय. तांच्या पावलांनी चलोवंक आमकां बोळ दी. आमच्या सोम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे सोय पवित्र आत्म्याचे एकपणांत जियेता आनी राजवट चलयता सासणाच्या सासना. सांजुवच्या पयल्या पत्रांतलें वाचप. मोगाचें न्हू, देवान आमचो पयलो मोग केलो देखून आमी मोग करचो. कोणी जर हांव देवाचो मोग करता म्हणून आपल्या भावाचो द्वेश करता तर तो फडकिरो. आपणाक पळोवंक दिसच्या त्या भावाचो तो मोग करिना जाल्यार आपणाक दिसनातल्या देवाचो ताणें मोग करचो कसो. निजायकी क्रिस्तनस दिल्लो उपादेश हो. जो कोण देवाचो मोग करता ताणें आपणा भावाचोय मोग करूंक जाय. जेजू क्रिस्त म्हणून वळखून घेता तो हर एकलो देवाचो भुरगो. जो कोण बापायचो मोग करता तो भुरग्यांचोय मोग करता. देवाचो मोग करतना ताचे उपादेश पाळतना आमी ताच्या भुरग्यांचोय मोग करता म्हूण रुजवा जाता. आनी देवाचो मोग करचो म्हळ्यार ताचे उपादेश पाळचे. ताचे उपादेश तितले कठीण न्हय, कित्याक देवाचें भुरगें सक्कड संवसाराचेर जैत व्हरतात. संवसाराचेर जैत व्हरचें म्हळ्यार आमचो भावार्थ. देवाचें उतर हें देवाचें उतर. तुझी मुखार सर्वेस पोरा सर पोटार सर राष्ट्रां. तुझे मुखार सर्वेस पोरा सर पडटा सर राष्ट्रां. देवा नीतिवन फैसलाचे देणे तुझ्या राजाक पाट. राय कुंवर जावन असलेल्या ताका न्याय नीत करचो अधिकार दी. अशें तो तुजे परजे नितीन सांबाळूं. दुबल्या धाकट्यांक न्याय नितिकाल सलोन वरू. तुझे मुखार सर्वेस पोरा सर पडटा सर राष्ट्रां. शिंत्र्या तंत्र्यांक आनी जुलमेक सांपडलेल्यांक तो सोडयतलो. तांचे जीव ताच्या दोळ्या मुखार मोलादीक
आसता ताचे खातीर मागणी वयर चडू आनी दिसान दीस देवाचो आशिर्वाद ताचेर देवू तुझे मुखार सर्वेस्परा सर पडटा सर्रास्त्रां ताचे नाव सदांकाल बाळवू ताची कीर्त सूर्यो आसता पर्यान गाजो सर्जनांगा तोच देव म्हूण वाखणू ताका लाभलेलो आशिर्वाद आमचेरी पडो म्हूण ती प्रार्थना तुझे मुखार सर्वेस्परा सर पडटा सर्रास्त्रां हालेलुया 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 दुर्बळ्यांक बरी खबर प्रगट कर बंदीत असलेल्यांक सुटका प्रसरूंक म्हाका धाडला हालेलुया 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 सर्वेस्पर तुमचे सवे असो तुमची सवय असो लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका सौम्या उपरांत जेजू पवित्र आत्म्याच्या सक्तेन बरोवन गालिलियाक पाटी आयलो ताचे विशांत खबर भोंवतणीच्या सगळ्या गांवांनी गाजली तो ताच्या सिनेगॉगांनी शिकयत गेलो सोमेस्तान ताका नांवाडूंक लागली अशें आसता जेजू नाजरेताक आयलो थंय तो ल्हान व्हड जाल्लो सवये प्रमाणे साबताच्या दिसा तो सिनेगॉगांत भितर सरलो थंय तो पवित्र पुस्तक वाचूंक उबो रावतास ताका इजाइया प्रवादीच्या पुस्तकाचो कवळो हाण दिलो तो ताणें सोडयतना अशें बरोवन आसलें ताका वाचूंक मेळ्ळें देवाचो प्रेरक आत्मो म्हजेर आसा कित्याक दुर्बळांक बरी खबर प्रगट करूंक ताणें म्हाका अभिशेक केला बंदेंत आसल्यांक सुटका कुरड्यांक देश्ट दंडसतल्यांक सवस्काय बसावंक सर्वेस्पराचे दायमायेचे वरास पासारूंक म्हूण ताणें म्हाका धाडला वाचून जातस पुस्तक कवळ्ळें सिनेगॉगाच्या पेजा लागीं ताणें पाटी दिलें आनी तो बसलो थंय आसलेल्या सोमेस्तांचे दोळे ताचेर कोंसून आसता तो तांच्या लागीं म्हणालो आतां तुमी आयकल्लें हें पवित्र पुस्तकाचें वाचन आयच्या दिसा खरें जालें थंय आसले सगळे ताची शिफारस उलोवंक लागले ताच्या तोंडांतली बाई सरतली ती आपुरबायची उतरां आयकून विजमीत जातले देवाचें उतर हें वखणी तुका क्रिस्ता क्रिस्त ते मोगाच्या भाव भयणीनो आयच्या पयल्या सुवांच्या पयल्या पत्रांतल्या वाचपांत आमी आयकले इतलेंच की देवाचो मोग आनी पेल्याचो मोग मोग म्हणल्यार पवित्र आत्म्याचें वर्तें देणें मोग बावर्त बरवसो
ह्या सांगता तें मोगत बाळू वता आनी मोगत व्हरतो म्हणल्यार आमी सगळीं जाणां मोग अपरास दुसरी सकत दुसरी खंयचीच ना. देवानच ह्या संवसाराचो इतलो मोग कनगी आपल्या पुताक ह्या संवसारांत धाडलो. जुवांवचे वांजलांत अध्याय 3 वळ 16. देवान संवसाराचो इतलो मोग केलो की ताच्या एकल्याच पुताक ह्या संवसारांत धाडलो. ताका पातये येतल्या विश्वास जाल्यार कोणीय नाश जायना म्हणून बगार जिवीत सोडूंक. हांगासर सांजुवांव सांगोंक खुशी व्हरता इतलेंच. आमी देवाचो मोग करता म्हूण वय जाल्यार आमी देवाच्या मोगांत आसा वय जाल्यार वो मोग आमचे ते आसा वय जाल्यार आमी पेल्या सोत्त मोग करचें. देवाचो मोग करता तशें पेल्या सोय मोग करूंक आमकां उलो दिता. देवाचो मोग आनी पेल्याचो मोग एका नाणयाचे दोन कुशी. देवाचो मोग आनी पेल्याचो मोग. देवाचो मोग नासल्या शिवाय पेल्याचो मोग ना. पेल्याचो मोग नासल्या शिवाय देवाचो मोगय ना म्हूण येत. जर तर आमी देवाचो मोग करता म्हूण सांगून पेल्याचो मोग करिना एकामेकाच्या मोगांत आमी नाव देवाच्या पवित्र आत्म्याच्या कृपेन तो मोगान आमी चलना. आमी कितें म्हणटा सांजुवांव आमी पटी मारता. देवाचे कायदे पाळिनासतना उपदेश पाळिनासतना आसा. कोण देवाचो उपदेश देवाचो कायदो पाळटा तो खंडी जावन पेल्याचो मोग करता. पेल्याचो हुस्को ताका आसा. पेल्यांचे गरजांक तो पावता. दुबळ्या धाकट्याचो मोग ताका आसा. ह्या मारिफात देवाच्या मोगान तो जियेता. पेल्याच्या मोगान कोण जियेता तो खंडी देवाचो मोग करता. कोण एकलो मनीस दुबळ्या धाकट्यातय हेरांतय पेल्यातय आमचे कंतुस्को सगळे जाणा जाता. ताचे गरजांक पावता. ताचे कॅर काणयता. ताचेर कन्सर्न दाखयता. खंडी जावन तो देवाचो मोग करतात म्हणून आमी वळखून घेवेत मानून घेवेत आनी जड्ज करियेत. कोण पेल्याचो द्वेश करता हांकारान भरता गर्वान भरता आमी आयकल्लें ते सगळे रक्ता मासा प्रमाणे जियोचे. तो खंडी देवाचो मोग करना बिलकुल. तो आनेकल्याचो मोग करता म्हणून जालें. देखून मोगाच्या भाव भयणीनो ह्या मोगांत आमी जियेवया. हाचे सुवार्थेंत आमी वाचता संविधान कितें गी म्हणून जेजूचें संविधान कितें. जेजून कित्या खातीर ह्या संवसाराक आयलो. आमी गॅरंटी विशयान जायते आयकता. सरकारान गॅरंटी दिल्यात. ते थोडे फावटी ते गॅरंटी जावन उरतात. पूण गॅरंटी जावन उरतात की आमकां कळीत ना. पूण आमकां गॅरंटी दिल्यात. जर तर सरकाराचे गॅरंटी इतले जाले जाल्यार देवान दिल्ले ते गॅरंटी जेजून दिल्ले ते गॅरंटी कितले जायत. देव कित्या खातीर आयलो गॅरंटी देवान सांगला. इजाया प्रवादीच्या ग्रंथान तेंचो आयकता आमी. देवाचो पवित्र आत्मो ताचो प्रेरक आत्मो म्हजेर आसा. जेजू जॉर्दान न्हंयत पवित्र स्नान घेवन गलिलियाक गेलो. थंयच्यान आपल्या माय गांवांक तो आयलो आनी सवये परी तो सिनेगोगाक गेलो. सिनेगोगाक वेताना ताकाच वळखले तो लोक मोरयेचो पूत जुजेचो पूत म्हणचे तसो लोक सिनेगोगान गेल्याक ताका कवळो हाडून दिलो. ताणें उक्त केलो. इजाया प्रवादीच्या ग्रंथान ती 30 उतरां लोक हांगासर आपल्या अध्यायान 4 कळीत करता. देवाचो प्रेरक आत्मो म्हजेर आसा. ही हॅज एनॉयंटेड मी. ताणें म्हाका अभिषेक केला. ताणें म्हाका तेल आयला. ताणें म्हाका वोल आयला. ताणें म्हाका धाडला. हे सेंट टू मी काले खातीर कुड्ड्यांक दिश्ट दिवंक. जायते कुड्डे म्हळ्यार केवल शारिरीक कुड्डे न्हय. केवल फिजिकल सायट नातले न्हय. स्पिरिच्युअल सायट नातले. ते फारिजेव ते शास्त्री ते जुदेव ते दोळे आसूनय कुड्डे जाल्ले. तांकां देवाची वळखूच मेळवना. जेजू देवाचो पूत म्हूण ते समजवनात. वो मेस्सिया म्हणलें समजवना. वो सोडवणदार म्हूण समजवना. बदलाक ताका ताणें मारूंक चिंतलें. व्हडल्या गुड्यांतान वयर घालून सकयल लोटून घालूंक चिंतलें. पर्वतांत जावन आनी जिवे शिस्त मारूंक चिंतलें आनी प्राण केलें. तशेंच केलें. ते कुड्डे जाल्ले आत्मीक तरान.
तेन्ना जेजून म्हणलें सिमांक, तुवें पळयलंय देखून तूं पातयेलोय पळयनासतना आसा ते कितले बागी. तसल्यांक दिश्ट दिवंक न्हय कुड्ड्यांक मात्र भौतीक कुड्डो न्हय, आत्मीक तरान कुड्डे आशिल्ल्यांक दिश्ट दिवच्याक जेजू ह्या संवसाराक आयिल्लो. बंदेंत असल्यांक सुटका दिवंक, खंयच्या तरेची बंदपास, खंयच्या तरेचे बॉन्डेज, खंयच्या तरेचे बांदपास ह्या बंदिकां न्हयच जैलाचे आसले ते बंदेंत, जायते बंदेंत आसले, पातकाच्या कोंडांत आसले, जायते पातकांत आसले. कशें जेजून त्या स्वराक सुटका दिली, उजव्या कुशीन आसल्या स्वराक सुटका दिली. बंदेंत आसलो तो, बांदपासांत आसलो, हेमकोणाक वचोंक आसलो. तूं सर्गा वेताना म्हाकाय आपण व्हरनोस. आतांच ह्याच कडेन तूं म्हजे सांगता सरकार आसतलो म्हणून जेजून पातकां बक्षिली, सुटका दिलें, फ्रिडम दिलें. पळया तसले सुटका पातकांत आसल्यांक सुटका दिवंक. वायटांत खोटेपणांत कितलोसो लोक आसलो, आतांय आसा, तसल्यांक जेजूची सुवार्ता गरज आसा. कितलोसो लोक खोटेपणांत आसा, पातकांत आसा, रक्ता मासा प्रमाणे जियेता. व्याभिचार, अन्याय, आनीत, मोस, दगलबाजू, मसर, राग, द्वेष, बॉम्बे पुजा, पानोत्सव, बेद्देपण, खोटेपण असल्या बंदडेंत आजून मनीस आसा. तांकां सुटका गरज आसा. न्हयच ते 2000 वर्सां आदी, आजुनूय ताच्याक वर्ते म्हणयेत मनीस बंदडेंत आसा, खोटेपणांत आसा. देव 2 दोणीर पुजा करचे आसात. ह्या संवसाराचे म्हण चिंतिल्ले मनीस आसात. ग्रेस्तकाय दुडू, आस्त, बदीक, ग्रेस्तकाय आकात्त लोभ जाल्ले आसात. तेन्ना आमी आयकल्लें पवित्र आत्म्या प्रमाणे जियोचे, रक्तमासा प्रमाणे, रक्तमासा प्रमाणे जियेतल्यांक सुटका दिवन पवित्र आत्म्या प्रमाणे जियोवच्याक, बंदत आसल्यांक सुटका दिवच्याक जेजू ह्या संवसाराक आयलो. आनी तिसरें सुटका दंड सवस्काय पासून फ्रिडम दिवंक. फ्रिडम दिवंक ह्या संवसाराक तो आयिल्लो जेजू. जायते तरेचे फ्रिडम, नाना तरेचे सामाजीक तरान ते कोडकार जावंक पुरो स्त्रियो कितले ताच्या काळार बंदडेंत आसले, समाजाची वळख नासतना आसले. तसल्यांक सवस्काय दिवंक, लिबरेशन दिवंक, सैतानाच्या बंदडेंत आसल्यांक, खोटेपणांत आसल्यांक सवस्काय बसोवंक जेजू ह्या संवसाराक आयिल्लो. आनी दाया मायेचे वरास आराम करूंक. आदावन आनी येवेन केल्ल्या पातका वरवीं सर्ग धांपलो. देवा मदें आनी मनशा मदें संबंध तुटून गेलो ताच्या आविधेयपणा वरवीं, आदाव आनी येवेच्या पातका वरवीं. पूण जेजू आयिल्लो ह्या संवसाराक दया मायाचे वरास पाचारूंक, बापा लागीं आनी लोकां लागीं संबंध उपजोवंक, सर्ग परत स्थापन करूंक, सर्गाक आपण व्हरूंक, सस्ताची जिवीत दिवंक जेजू आयिल्लो. जुबली वरास स्थापन करूं. लेवी शास्त्रांत आमी वाचता अध्याय 25 बक्षाणें दिवंक, बक्षोवंक जेजू ह्या संवसाराक आयिल्लो. ताणें केलें, खुसारतान ताणें बक्षिलें, राजी संधान केलें. राजी संधान करूं बापा मदें आनी पुता मदें, बापा मदें आनी लोकां मदें राजी संधान करूंक जेजू ह्या संवसाराक आयिल्लो. दया मायेचे वरास पासर करूंक आयिल्लो. तर मोगाच्या भाव भयणीनो, जेजूचें मिसांव तें म्हाका ताणें तें लायला, अभिशेक दिला असलें काम करूंक, असलें मिसांव करूंक. आज आमी जायतो लोक आसा, आज देवाच्या उतरांत मात्र सुटका आमकां, देवाच्या उतरांत मात्र आसल्या बंदणीत आसल्या आमकां, बांदपासांत आसल्या आमकां, रक्तमासा प्रमाणे जियेतल्यांक आमकां समाधान, शांती नातिल्ल्या, स्वातंत्र्य नातिल्ल्या सैतानाच्या हातूं सांखळींत आसल्या आमकां सुटका जाय. देवाचे उतार आमी स्विकार करूंक जाय. जेजून मात्र सुटका दीत. असल्या पिडेतावन, असल्या बंदडेतावन, असल्या बांदपासांतावन असाध्य साध्य जेजू मात्र करीत. एवकरिस्ताच्या बळान, देवाच्या कृपेन, पवित्र आत्म्याच्या कृपेन असली सुटका जोडूंक आमी मागया. आमेन.
संगी संपल्या पावणा ही पोटांची येता दुबल्या धाकट्यांक सदा आदार दी मुक्तता धर्मोच्चाक तुका हाडून आयल्या मुंडो आनी वायन बापा सर्गींच्या स्वीकार कर पवित्रत्या काडून बदलून दी मासतान क्रिस्ताच्या आमची ल्हान व्हड कामां सुफळ कर म्हूण मागता धर्मोच्चाक तुका हाडून आयल्या मुंडो आनी वायन बापा सर्गींच्या स्वीकार कर पवित्रत्या काडून बदलून दी मासतान क्रिस्ताच्या म्हज्या भाव भयणीनो म्हज्या आनी तुमचें बलिदान सर पदवीदार देव बापाक मानता तसलें जावं म्हूण मागत प्रितीच्या बापा तुज्या पुतान धरलेली जिविताची वाट आपली करून भाग्यवंत लॉरेस जमनेंत वंपलेल्या गोवाच्या कण्या बरी आपल्या जिवाची ह्या संवसारांत पर्वा करिनासतना रक्त साक्षीच्या मरणा वरवीं महिमेवंत जालो पवित्र सभेक सुभाम पीक दिवंक पावलो ह्या स्मरणान आमी संवसाराच्या चडवणे पासत आमचें जिवीत आतां तुका भेटोवन दिता हांव क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं सर्वेस्पर तुमचे सवे आसो तुमचे सोबे आसो आमची काळजां भारुया आमी ती सर्वेस्परांतय उबारता सर्वेस्पर आमच्या देवाक दिन वाचुया वय अशी आमी करूंक फावो सर्वेस्परा पवित्र बापा सर पदवेदार आनी ससनाच्या देवा सर्व काळी आनी सर्व थंय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवे आमी तुका दिन वाचूंक फावो हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्यासो भाग्यवंत लॉरेस तुज्या रक्त साक्षान जेजूच्या पावलांनी चलोन आपले रगात वारून तुजी विचित्र पदवी दाखयली या परी तुका साक्ष दिवच्या आमकां तूं घट करताय अशें आमच्या अस्कतकायेन क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं तुजें बोळ संपूर्णायेन परजळता देखून सगळ्या देवदूतां आनी भक्तां सांगाते तुजे महिमेचें कीर्तन आमी निरंतरी गायता Povit, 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 Dălbaran so să vezi potu. Sărbanii som som, Măla tucea, Păi baba. Un să ghindu ca ce, बापा खरंच तू पवित्र तू सगळ्या पवित्रपणाची जर
तुज्या पवित्र आत्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हूण आमी मागता जावं ती आमकां आमच्या सम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आपलेच कुशेन कस्त मरण सोसूंक पेच्या आदी ताणें उंडो घेतलो तुका दिन वाचून तो मोडलो तो आपल्या सिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी समेस्त घेयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पूंची. त्याचपरी जेवण जातस ताणें खास घेतली तुका नव्यान तीन वसलो ती आपल्या सिसांक दिली आनी म्हळें तुमी समेस्त घेयात आनी हांतलें पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सस्तीं करराचें रगत पदकांचें बक्षणे मेलच्याक तुमचे पासत आनी समेस्त मनशां पासत तें वारवतलें हें म्हज्या उगडासाक करात. Bavarto sukutu pargatuya सोम्या जेजू तुझे मरण आमी समारंभता तुझे पुनर्जीवन आमी परगटता तुझ्या येण्याक सोम्या जेजू आमी अत्रेकता. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जिवंतपणाचो आमी भक्तीपणे उगडास करता आनी हो जिविताचो उंडो ही सडवणीची कास तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक तुवें आमकां फोव केलें देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कूड आनी रगत सेवतले आमी समेस्ता पवित्र आत्म्यार एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सर्वेस्परा आखे प्रतिमेचेर विस्तारले तुझे पवित्र सभेचो उगडास कर आनी लियो आमच्या भगेवन बापा जराल्ड आमच्या गवळ्यो आनी सगळ्या याजकी वर्गा बराबर तिका प्रतिमोगांत वाडय. पुनर्जिवंतपणाचो बरोवस धरून मेल्यांत ते आमच्या भाव भयणीची काकुळट कर. एकडे बरो मौन रावन आमच्या कुटुंबांत अंतरल्या आमच्या मोगाच्या उगडास काडया. तांकां आनी तुजे इश्टागातीन मेल्ल्या सुमेस्तां तुजे पडसळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आमा सुमेस्ताची दया कर म्हूण आमी मागता. ओंकार मरये देवाचे माये सांगाती सांजुजे ते सोपती भगवंत धर्मदत्त सांत आंतोन सालोरेन्स आनी सर्व काळी तुका मानवल्या त्या सगळ्या भक्तां बराबर सस्तांच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या सांगाता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. Dios Jesu orvi, Dios Jesu sangata, Dios Jesu tay, पवित्र आत्म्याच्या एक पौडा सर्पद्वेदार बापा सर्वंदन आणि वैभव तुका ससनाच्या ससना. आमेन. आमच्या सडवणदार जेजू क्रिस्ताची आज्ञा मनात धरून ताणें शिकयलें तें प्रार्थन दिर्घेवन म्हणया. आमच्या बाबा सगळीच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज समकार येवं, तुझे गोष्टी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षीत राव तशी आमची पातकां मोगोस आनी आमकां ताणें पडून दिनाका पूण वायटांतल्यान आमकां न्हय बळ. सर्वेस्परा सर वायटांतले विघ्नांतले आनवरांतले अवघड आपायांतले पिडे शिडेंतले अवचित तराच्या मरणांतले आमकां निवार. दये करून ह्या जिवितांत सवस्काय आमकां दी. सर्गींचे बागन आमचे सडवणदार जेजू क्रिस्ताचे येणें बरवशान अत्रेकतल्यांक आमकां उदार काकुळटीन पातकांतले सुटय आनी आकांतांतले वाटय.
कित्या रजवडकी पदवी आणि महिमा तुझी ससनाच्या ससना सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतांक म्हणी तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकांचेर न्हय पूण तुजे पवित्र सभेच्या बावडत्यांचेर तिश्ट कर तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी आमकां एकवटान सांबाळ तुजी येता राजवट चलयता ससनाच्या ससनाक आमेन सोम्याची शांती तुमचे सवे आसूं तुमचे सवे आसूं एकामेकाक शांती दियात देवाचे शेळये संसाराचे पाप काढले आमची काकूत कर देवाचे शेळये संसाराचे पाप काढले आमची काकूत देवाचे शेळये संसाराचे पाप काढले आमकां शांती दे ही देवाची शेळी संसाराचे पाप काढता ती शेळयेच्या जेवणाक आपयल्यान ती सुभागी सोम्या तुवें म्हजे भितरचे म्हाका पावना पूण तुज्या उतरांनीच म्हाका भलायकी मेळटली जेजू हांव तुका काळजांत घेता संतोषान तुजे मास्तर घसरता तुजे तन जेजू आसा एक जाता तुजेर सोम्या पातयेव नांव रावता जेजू ये तूं काळजान बेडार या ठाण्यान तुका घेवन सदां हांव आशेता आत्मोमोजो तुका सदां नीत त्रिकता तुका सेम तो आतां लालयता जेजू ये तूं काळजान बेडार या ठाण्यान तुका घेवन सदां हांव आशेता आत्मोमोजो तुका सदां नीत त्रिकता तुका सेम तो आतां लालयता जेवणां तुवें बोंडो मोडून दिलो केया काया म्हणून तुकाच भेटयलो अत्याचे कणजान उण्यान तूं आयलो तुजें कुर्सार व्हरोंक तयार जालो जेजू ये तूं काळजान बेडार या ठाण्यान तुका घेवन सदां हांव आशेता आत्मोमोजो तुका सदां नीत त्रिकता तुका सेम तो आतां लालयता जेजू ये तूं काळजान बेडार या ठाण्यान तुका घेवन सदां हांव आशेता जिवितीन सोबोंडो तूं सावन आसा बरे दीस ह्या उण्यान म्हाका पोसता अत्ताक पूजा सदां घटाय दिता ससांची बीत तो म्हाका बासयता जेजू ये तूं काळजान बेडार या ठाण्यान तुका घेवन सदां हांव आशेता आत्मोमोजो तुका सदां नीत त्रिकता तुका घेवन तो आतां लालयता काळजांत सोम्या अर्गां दिता काळजांत तूं आयला रूपां
मोढ्याच्या मांस तुझे केले रगत तुझे सेवले सगळीचे जीवित सोडिले तुरकोडिले पीडा सला आता रावळे बाबुरता उपकार सालोय देखून उदार अत्याक मोच्या नवो चिंतिता रूपुण्याचे तू घेऊन आयला काळजांता सौम्या अकालिता काळजांत तू आयला रूपान पुण्याच्या मांस तुझे केले रगत तुझे सेवले सगळीचे जीवित सोडिले जेजूच्या आणि आमच्या मोगाळा बापा आम्ही घेतिल्ल्या प्रिती मोगाच्या जेवणा वरवीं भाग्यवंत लोरेसाच्या काळजां बरी आमची काळजां आमच्या दुर्बळ भाव भयणीच्या कश्टांक हाल उपद्र्यांक उगड तांच्या गरजांक पावोवंक आमचे हात पाय सुटसुडीत कर दुबळ्यांचे आनी भक्तल्यांचे हक्क राखूंक आमकां जागृत कर ह्या हक्कां पासत कश्ट मोराण लेगून सोसूंक आमकां तयार कर या आमी मागता क्रिस्त आमच्या सोमया वरवीं सर्वेस्पर तुमचे सवे आसो आणि सर पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मो तुमचेर आपलो आशीर्वाद घालूं आमेन. मोगाचेनो आयच्या दिसाचे सक्रामेंताचे आराधन एवकरिस्ताचे बलिदान भेटोवन मागण्याच्या स्पिरितान भरले भोव मनादीक बाप आल्बन सोजू ह्या फेरगेजीचे रेक्टर आनी विगार तांकां तुमचे नांवी देव बरें करूं म्हणटा तेर्स आनी लितुर्जीची जबाबदारी सलोन वेल्ल्यांक देव बरें करूं भक्तिगानी सर्गींचे भोव उदार बापा प्रत्येक रितीन उदारपणाचे देणे तुवें आमकां फोव केल्याक तुका आमी अर्घ दिता सालोरेसाच्या ह्या भोव पवित्र पूण शेताक आयिल्ल्या ह्या भक्तिकाचेर तुजो आशिर्वाद घाल म्हणून मागता आसतना हांगासर आमच्या उपयोगाक फावो करच्या मुर्दोमेचेर फेरजंतीचेर जेवणाक प्रायोजक आनी सहप्रायोजक जावन आयिल्ल्या हर एकल्याचेर तुजें बेसांव घाल ह्या वातीचो उजवाड तांच्या घरांनी तांच्या मनांत आनी तांच्या काळजांत सदांच पेटो आनी ती पेटलेली ती सांबाळूंक तुजो आशिर्वाद तांकां लाभय आनी तांकां भरपूर बेसांवांनी बरो हें आमी मागता सालोरेसाच्या मजतीन आनी क्रिस्ताच्या नांवान आमेन. नांवां पयल्यांनी मुखार येवचें प्रधान याजका लागीं मानवच्यो वाती स्विकार करच्यो. अच्छे जेवणाचे सहप्रयोजक जोकिम बोनिफास अँड बेनेडिक्टा मार्टीस मूड बेळ्ळे. जोकिम बोनिफास अँड बेनेडिक्टा मार्टीस मूड बेळ्ळे. जेवणाक वंतिके दिल्ल्यांची नांवां कॅरन अल्मेडा शंकरपुरा कॅरन अल्मेडा शंकरपुरा एडाल्बर्ट अँड कॅरल डिसोजा गोवा एडाल्बर्ट अँड कॅरल डिसोजा गोवा एडवर्ड मार्टीस पांगळा एडवर्ड मार्टीस पांगळा एविटा मार्टीस पांगळा एविटा मार्टीस पांगळा बोरिस मेनेजेस पांगळा बोरिस मेनेजेस पांगळा हेनरी डिमेलो अँड फॅमिली निट्टे बी हेनरी डिमेलो अँड फॅमिली निट्टे बी जॉन डिसोज अँड फॅमिली मूडबिद्री जॉन डिसोज अँड फॅमिली मूडबिद्री रिहा अँड करण UK रिहा अँड करण UK मौरिस मेबल डिसोजा लंडन मौरिस मेबल डिसोजा लंडन मॅक्झिम डिसोज अँड फॅमिली लंडन मॅक्सिम डिसोजा अँड फॅमिली लंडन मॅल्कम डिसोजा लंडन मॅल्कम डिसोजा लंडन लोलिटा अँड स्टॅनी कार्डोजा पेर्नाल लोलिटा अँड स्टॅनी कार्डोजा पेर्नाल सुनीता डिसोजा कुवैट सुनीता डिसोजा कुवैट अविन रोशन रॉड्रिगस ओमजूर अविन रोशन रॉड्रिगस ओमजूर सिप्रियान गॅल्बो अँड फॅमिली मुंबई सिप्रियान गॅल्बो अँड फॅमिली मुंबई
आयची पिरचेंत रिचेल डिमेल्लो बोळा, रिचेली डिमेल्लो बोळा. आयचे मुर्तोमो हेनरी जेस्सी लोबो बैदाळ ये, हेनरी जेस्सी लोबो बैदाळ ये. अनिशा शरल कुटिनो बैंगलोर, अनिशा शरल कुटिनो बैंगलोर. मैक्सिम सल्डाना केम्मण्णु, मैक्सिम सल्डाना केम्मण्णु. एल्सन मस्करेनस केरा, एल्सन मस्करेनस केरा. जर कोणाची नावां सुण गेल्यानंतर तांणी येवन वाती स्वीकार करियेत. Page number 100. Salore sa patron आमच्या, विस्तार पलवणा देवाच्या, उपरांच्या आश्रय सगळींच्या, पावतो राखण्याच्या मोगाच्या. ಸಾಲೋರೆಸಾಕ ಮಗ್ನೆ हे भगवंत मारतेरा सालोरेसा तरण्या प्रायर्स बवडता खातीर कठीण कश्ट सोसून जीव दिल्या. आयक आमचे कालते मागणे वर्धा पातयेनीन आमी तुजे सरशी आयल्या. जीव बवडत तेर बरोवसो देवासो आनी आमच्या पेल्यासो खरो मोग आमकां जोड दी. आमच्या बेसाक सरी जावन निस्कळपण आमचे थंय परसळ अशें कर. आमच्या सर्व आत्मीक आनी संवसारी वडिलांतय कलतेपण आमी दाखयशें कर. दुबळ्या धाकट्यांक पिडे शिडेन आनी कश्टान वरांत आसल्या आमच्या संदर्भा प्रमाणे आमी पावशें कर. अनभवार्थ्यांक आनी भवार्थ्यांक शेळिल्ल्यांक सर्गीचो उजवाड आनी देवाची वळख मेळाशी कर. तुज्या बळादीक मजतीन देवाच्या राज संवसारार विस्तारून दी. आमच्या कुडी आत्म्याच्या सर्व गरजांनी आमकां पाव. प्रत्येक जावन सालोरे समरिफात लाभल्या सर्व उपकाराक सबारसण अर्गां दितात. प्रत्येक जावन बरवेलाक उदक मेळिल्ल्याक, तकली फडफड गूण जाल्ल्याक, एकल्याच्या मायग्रेन गूण जाल्ल्याक, पोयण बऱ्या रितीन जाल्ल्यांत, भलायकेवंत भुरग्यांचे देणे लाभल्ल्याक, बरें काम फावो जाल्ल्याक, घर बांदूंक फावो जाल्ल्याक, पयशे रिफंड जाल्ल्याक, आमाल पळोवणे सोडल्याक, किडनी स्टोन गूण जाल्ल्याक, परगांवांत बरें काम मेळ्ळ्याक, सांबाळांत पयशे चड मेळ्ळ्याक, सामकोळून पयस जाल्ल्याक, बिझनेस बरें जाल्ल्याक, बरी भलायकी फावो जाल्ल्याक, भायर पडलेले भांगार मेळ्ळ्याक, 6 वर्सां उपरांत भुरग्यांचे देणे लाभल्याक. अर्गां तुका सुम्या जेजू, मोगळाप तुका सुम्या जेजू, वंदन तुका सुम्या जेजू, नावार्थांव तुका सुम्या जेजू, होगळसितांव तुका सुम्या जेजू, वंदितांव तुका सुम्या जेजू. सबारते सवा हांगासर आयल्यांत 13 जाणांक मोतीचें समाधान मेळोवंक, 30 जोड्यांक भुरग्यांचे देणे फावो जावंक, 50 जोड्यांक बरी सैरीक मेळोवंक, 160 जाणांक बरी भलायकी लाभोवंक, 30 जाणांनी आमल पिवोवणे सोडूंक, 13 भुरग्यांनी वडिलांक विदेय जावंक, 8 जाणांचें मन परिवर्तन जावंक, 12 जाणांची दोळ्याची दिश्ट सारकी जावंक, 13 जाणांची डिलिव्हरी बऱ्यान जावंक, 25 जाणांची कॅन्सर पिडा गूण जावंक, 40 जाणांच्या हातापायांच्या गांठीचे दुखी गूण जावंक, 12 जाणांचो रिपोर्ट नॉर्मल येवंक, 22 जाणांची एलर्जी, 8 जाणांची किडनी पिडा, 18 जाणांची शेळ ताप कोंकली गूण जावंक, 15 जाणां भुरग्यांनी सुडाळ उलोवंक. सोम्या लागीं मागून आमी गावया. ಪ್ರಾರ್ಥಿಸುನಿ ಓ ಮಗನೇ, ಪ್ರಾರ್ಥಿಸುನಿ ಓ ಮಗಳೇ, ಪ್ರಾರ್ಥಿಸುನಿ ಓ ಮಗನೇ, ಪ್ರಾರ್ಥಿಸುನಿ ಓ ಮಗಳೇ. ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ಅದ್ಭುತವ ಕಾಣುವೆ, ಆನಂದ ಆರೋಗ್ಯ ಪಡೆಯುವೆ. ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ಅದ್ಭುತವ ಕಾಣುವೆ, ಆನಂದ ಆರೋಗ್ಯ ಪಡೆಯುವೆ. 10 जाणांच्या पयण बऱ्यान जावंक, 7 जाणांची चोरी जाल्ल्या भांगार पाटी मेळोवंक, 13 जाणांची कोर्ट केस इत्यार्थ जावंक,
18 जाणांचे बिझनेस बरें जावंक, 33 जाणांचे घर बरें जागो बऱ्या मोलाक विकून वचोंक, 25 जाणांक परगांवांत बरें काम फावो जावंक, 30 जाणांक विजा फावो जावंक, 40 आनी 5 भुरग्यांक शिकोवंक बरी मोत मेळोवंक, 50 कुटुंबांत शांत समाधान आसूंक, 15 भुरग्यांचो राग हट पयस जावंक, चोरी जाल्ले भांगार पाटी शबितायेन मेळोवंक, 13 जाणांक दिल्ले पयशे पाटी मेळोवंक. गावया आमी गीत. ಕಣ್ಣೀರಿಂದ ಪ್ರಾರ್ಥಿಸು, ಮಂಡಿಯೂರಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸು, ಕರ್ತರೇಸು ಓಡಿ ಬರುವರು. ಕಣ್ಣೀರಿಂದ ಪ್ರಾರ್ಥಿಸು, ಮಂಡಿಯೂರಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸು, ಕರ್ತರೇಸು ಓಡಿ ಬರುವರು. ಕಣ್ಣೀರೆಲ್ಲ ಒರೆಸಿ ಬಿಡುವರು, ಕರವ ಹಿಡಿದು ನಿನ್ನ ಕಾಯುವರು. ಕಣ್ಣೀರೆಲ್ಲ ಒರೆಸಿ ಬಿಡುವರು, ಕರವ ಹಿಡಿದು ನಿಮ್ಮ ಕಾಯುವರು. 25 जाणांच्या जाग्याचे समस्या परिहार जावंक, 17 जाणांच्या आर्थीक समस्या सुदरोवंक, 19 जाणांचे रीण फारीक जावंक, 20 जाणांक कामांत भद्रते फावो जावंक, 20 जाणांचे BP, शुगर, कोलेस्ट्रॉल नॉर्मल जावंक, 30 जाणांचे पेंकटाची दूख, 10 जाणांचे अस्थमा, 15 जाणांचे पाडदूख गुण जावंक, 8 जाणांचे ऑपरेशन बऱ्यान जावंक. प्रत्येक विशेष ते सामान दवरून आमकां मागोवंक सांगलां. एका भावाच्या पांयांक बोळ मेळोवंक, 2 भुरग्यांचे ऑटिझम समस्ये गुण जावंक, लिशा म्हणल्या भुरग्याक बरी भलायकी फावो जावंक, हॉस्पिटलांच्या एका स्त्रियेक बरी भलायकी फावो जावंक, हेमा म्हणल्या भयणीची ब्रेन सर्जरी सक्सेसफूल जावंक आनी तिका बरी भलायकी फावो जावंक. प्रत्येक रितीन ह्या सर्व इरादे सोवे आमचे सर्व इरादे सोम्याक आमी सालोरेसा मुखार समर्पण दिवया. जर आमच्या कुटुंबाचे समस्ये, जर आमच्या भलायकेचे समस्ये, जर आमकां मोतीचे समस्ये कितें सर्व आसात ते सर्व सोम्याक आमी समर्पण दिवया. सोमी आमकां आपडटलो, सोमी आमकां गुण करतलो म्हणल्यार बरवशान म्हणल्यार भवार्थान आमी त्या सोम्याक समर्पण दिवया आनी मागया, मागून गावया. नीवार म्हाका जेसू, सोडोय म्हाका जेसू. नीवार म्हाका जेसू, सर्व कष्टांवरांतले, सोडोय सर्व वायटांतले म्हाका सोडय जेसू. आपोड म्हाका जेसू, आपूड म्हाका जेसू. गुण कर म्हाका जेसू. सर्व पिडे शिडेंतले गुण कर म्हाका जेसू. आपोड म्हाका जेसू. सर्व वाईट संगतींतले म्हाका बरें कर सुम्या. गुण कर म्हाका सर्व जेसू. पिडे शिडेंतले सर्व अनवरांतले म्हाका बरें कर सुम्या. निवार म्हाका सर्व अपय विघ्नांतले आमाल पियोवणांतले म्हाका निवार सुम्या. सर्व वाईट सत्यांतले, सर्व दुष्ट सत्यांतले, सर्व ह्याच्या त्या वातावरणांतले, सर्व सैतानाच्या नाडींतले म्हाका तूं निवार जेसू. गुण कर म्हाका, गुण कर म्हाका जेसू. गुण कर म्हाका जेसू. आमचे सर्व पिडा शिडा सोम्याक आमी समर्पण दिवया. सर्व कुडीची अस्वस्थकाय सोम्याक आमी समर्पण दिवया. विशेष रितीन पिड्यास्ता बसवत सालोरेस विनंती करता, मागता आनी आमच्या कुडींत असले सर्व उणेपण निवारूंक सर्वेस्पर देव आमकां कृपा दिता. आमच्या कुडींत असले सर्व उणेपण अस्वस्थकाय सोम्याक आमी समर्पण दिवया. ಸಂತ ಲಾರೆನ್ಸನ ಹೆಸರಿನ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸವಿಟ್ಟು ನಂಬಿಕೆ ಇಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಬಂದಂತಿರುವ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾಭಿಮಾನಿಗಳ ಮೇಲೆ ದೇವರು ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ನೆರವೇರಿಸಲಿ. ಅವರ ಮನೆಯ ಕುಟುಂಬದ ಆಶೆ ಆಕಾಂಕ್ಷೆಗಳು ಸಮಸ್ಯೆಗಳು ಎಲ್ಲ ದೇವರು ನಿವಾರಿಸಲಿ ಎಂದು ನಾವು ಕಳಕಳಿಯಿಂದ ನಾವು ಬೇಡುತ್ತೇವೆ. Let's surrender all our trials and tribulations. Let's surrender all our family intentions, our personal intentions in the loving hands of God. Let's surrender all our weakness, all our troubles. Let's surrender all our tensions in the loving hands of God. God will heal us. God will touch us. Let's surrender all our illness. All those are suffering from the diseases. All those who are suffering from their family agonies and pains. Let's surrender everything to the Lord. The Lord will touch us. The Lord will heal us. Hallelujah.
हालेलुया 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 गुण कर सोम्या ताका आपूट सोम्या तुझ्या कृपेन ताका नेटे सोम्या विशेष तुझी मजत ताका फावो कर सोम्या हे देवाच्या पवित्र आत्म्या तांचेर तुझो आशीर्वाद दी तांचेर तुझ्या प्रकाश पांगय तांच्या उणेपणांतले तांच्या वायटांतले तांच्या विघ्नांत तांकां निवार तुझी विशेष मजत तांकां दी तांच्या महिन्यात तांच्या जिणेंत तुझो आशीर्वाद तांकां लाभय जिणेच्या मेटांनी हर एका मेटांनी तांकां राख आनी सांबाळ म्हण मागता हे देवाच्या पवित्र आत्म्याची मोत तूं उजवाडाय सर्व वाईट विघ्नांत तांकां निवार सर्व उणेपणांतले तांकां तूं घट कर सर्व बियाच्या आणि दुबारच्या वातावरणात तांकां निवार म्हण मागता हालेलुया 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 शकी भावार्थ प्रमाणे बरी क्रिस्तांवची जियोन बगी मोरड मरून सरगार तुझे संगता ससनाक देवाक होगोळ सुजे भाग आमकां सोमेस तांकां फावो कर आमेन. आमचे बापा सर्गेच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव तशें आमची पातकां बगस आनी आमकां तारण पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. Salores martirama pasot venati कर क्रिस्तच्या पुसण्यात आमी पावसूंच्या खातीर प्रार्थया हे सर्व पदवेदारा देवा बघेवन दोलोरेसान आपल्या वळवळाच्या उज्याचेर जैत वराशे तुवें केलें आमच्या अवगुणाची केंडां आमी पालवाशी कर म्हूण आमी लालेवन मागताव क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आतां प्रधान याजक पिडेस्ताचेर विशेष रितीन मागणें करतले. आमच्या कुटुंबांत आमच्या सेजमार आमच्या समाजांत आमच्या फिरगजांत हर एका पिडेस्ताक सोम्याक आमी समर्पण दिवया. जर करणय पिडेस्ताक हांगासर मागण्याक येवंक अवकाश फावो जावना तांचोय उगडास आमी काडया आनी आमची पिडा शिडा सोम्याक समर्पण दिवं सोमी आमकां गूण करून दी म्हूण ह्या वक्ता मागया. सोम्याचेर आमी आमचो आदार ताणें रचला सर्ग आनी संवसार सोम्या दयेन आयक मोचे मागणें आनी तुजी भोव तुजे सृश्टीन पावो स्वामी तुमचे सवे आसूं तुमचे सवे आसूं. प्रार्थया सर पदवेदरा आनी ससाण देवा तुजी गुण करची सकत पिडेस कुडीनी वचून कस्तोवच्या तुज्या भुरग्यांक तूं आशिर्वादीत करताय व्हडा मोगान सांबाळता या तुज्या विश्वासी साकरांचेर तुजी दायळ दिश्ट घाल पातक्या शिक्षा जावन रेवडल्यांक सर बांद पासंतले तांकां सोडय मोतीचे आनी कुडीचे सर दूख तांचे तावन पयस कर तुज्या गणीत काकुळतीचेर पात येवन आयिल्ल्यांक तांकां तुज्या भक्ता सालोरेसाच्या प्रत्येक माजतीन कुडी आत्म्याची भलायकी लाभय. ह्या बाजलिकांत तुज्या दैवीक सावसाचो संतोष समाधान तांकां मेळ्ळा म्हणली दादोश काय तांची जावं अशें शांती जोडिल्ली ती तुजी साकरां जेजू क्रिस्ताचे शिकवण्यांनी देखी प्रकार सोलोवन तुजो मोग आनी बरेपण पासरची भक्तीवंत जावं जियोंक तुका महिमा दिवंक तांकां फावो कर क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. स्वामी जेजू क्रिस्त तुमचे सोमे रावून तुमचे संरक्षण करूं तुमचे भितर तो रावो तुमकां सांबाळूंक तुमच्या मुखल्यान तो रावो तुमकां वाट व्हरूंक तुमच्या फाटल्यान तो व्हरूं तुमकां राखून व्हरूंक तुमच्या वयर तो रावो तुमकां आशिर्वाद दिवंक आनी सर पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो सालोरेसा मरिफात तुमचेर तुमच्या कुटुंबाचेर आपलो आशिर्वाद घालूं. वचून येयात क्रिस्ताची शांतीन तुमकां धाडटा. देवाची ओडुका ह्या पवित्र उदकाच्या शिंपणे वरवीं देवाची काकूळत जोड घेवया. ह्या उदका वरवीं पवित्र उदकाच्या शिंपणे वरवीं आमच्या पातकाचे भक्षणे मागया. ह्या पवित्र तेलान मागल्या मरिफात आमची कुडीची पिडा पेकोवन दी. पवित्र आत्म्याचे देणे लाभोवन दी म्हणून उबे रावया पवित्र आत्म्याचे गीत गावया आनी देवाचो आशिर्वाद जोडया. आत्मा
पवित्र आत्मा चले जाओ यीशु की चरणों में पवित्र आत्मा पवित्र आत्मा पवित्र आत्मा मुझे ले जाओ यीशु के चरणों में पवित्र आत्मा सिर्फ तेरे लिए यीशु तेरे लिए सिर्फ तेरे लिए यीशु तेरे लिए सिर्फ तेरे लिए यीशु तेरे लिए मैं हाथ उठाता हूँ पवित्र आत्मा पवित्र आत्मा मुझे ले जाओ यीशु के चरणों में पवित्र आत्मा यीशु ही मार्ग है यीशु ही सत्य है यीशु ही जीवन है यीशु मेरा प्रभु यीशु ही मार्ग है यीशु ही सत्य है यीशु ही जीवन है यीशु मेरा प्रभु सिर्फ तेरे लिए यीशु तेरे लिए सिर्फ तेरे लिए यीशु तेरे लिए सिर्फ तेरे लिए यीशु तेरे लिए मैं हाथ उठाता हूँ पवित्र आत्मा पवित्र आत्मा मुझे ले जाओ यीशु के चरणों में पवित्र आत्मा पवित्र आत्मा पवित्र आत्मा मुझे ले जाओ यीशु के चरणों में पवित्र आत्मा ಪವಾಡ ಪುರುಷ ನೋರೆನ್ಸರೆ ನಮ್ಮಯ ಜೀವ ಪಾಲಕರೇ ಕ್ರಿಸ್ತರ ಬಾಳಿನ ಪ್ರತಿರೂಪವೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿರಿ ಪವಾಡ ಪುರುಷ ಲಾರೆನ್ಸರೇ ನಮ್ಮಯ ಜೀವ ಪಾಲಕರೇ ಕ್ರಿಸ್ತರ ಬಾಳಿನ ಪ್ರತಿರೂಪವೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿರಿ ಕ್ರಿಸ್ತರ ಬಾಳನು ಅನುಸರಿಸಿ ಸೇವೆಯ ಬಾಳನು ನೀವು ಆರಿಸಿ ಕ್ರಿಸ್ತರ ಬಾಳನು ಅನುಸರಿಸಿ ಸೇವೆಯ ಬಾಳನು ನೀವು ಆರಿಸಿ ಬಡತನ ಅರಸಿ ಸಿರಿತನ ತ್ಯಜಿಸಿ ಬಾಳಿನ ಅರ್ಥವ ಸಾಧಿಸಿರಿ ಪವಾಡ ಪುರುಷ ಲಾರೆನ್ಸರೇ
ಸೃಷ್ಟಿ ಸಮಸ್ತವ ಪ್ರೀತಿಸಿ ಸೋದರ ಪ್ರೇಮವ ನೀವು ಬೆಳೆಸಿ ಸೃಷ್ಟಿ ಸಮಸ್ತವ ಪ್ರೀತಿಸಿ ಸೋದರ ಪ್ರೇಮವ ನೀವು ಬೆಳೆಸಿ ದ್ವೇಷವ ಮರೆಸಿ ಕ್ಷಮೆಯ ಕಲಿಸಿ ಶಾಂತಿಯ ದೂತರು ನೀವಾದಿರಿ ಪವಾಡ ಪುರುಷ ಲಾರೆನ್ಸರೇ ನಮ್ಮಯ ಜೀವ ಪಾಲಕರೇ ಕ್ರಿಸ್ತರ ಬಾಳಿನ ಪ್ರತಿರೂಪವೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿರಿ ಪವಾಡ ಪುರುಷ ಲಾರೆನ್ಸರೇ ನಮ್ಮಯ ಜೀವ ಪಾಲಕರೇ ಕ್ರಿಸ್ತರ ಬಾಳಿನ ಪ್ರತಿರೂಪವೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿರಿ Putra sauver encore mourir आशीर्वाद Jesuच्या पवित्र काळसा आम्हा सर्वा दे तुझे भगवंत लोरेसा स्तुतीने भगवान सुचे करुवे निवारंग आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाची आणि पुत्राची आणि पवित्र आत्म्याची नावे आमेन. आमेन.